दव पुत बीरी जमोरिन जोहार। चाड़े चाड़े लाइव बरआ संगी बगरो। चाड़े चाड़े लाइव बरआ, नाम इन्ना ता ओरे ननोत। कुँड़ुख़र गही कुंडी बचना रई। प्रमोद उराँव, दव पुत बीरी। तो चाड़े लाइव बरआ जमोर। दव पुत बीरी। नंदमनी, दव पुत बीरी। चाड़े लाइव बरआ, फिर नी तो एन बचतआ हेलरकदन बाकी दव पुत बीरी सर, जोहार सर नंदर नीम। अदी चड्डे नीम चाड़े बरआ और उसके बाद फिर जोहार दव पुत बीरी मनो कालो, उसके बाद नाम आगे एरोत का मला। चाड़े चाड़े बरआ संगी बगरो। और एन बओन कन्ने कि ओहन खमा ग्रुप नू भी शेयर नना चिआ, काहे कि ईरका रहचकन ग्रुप नू क्लास मनी कि मा मनी एन्ने डिस्कशन नना लगियर, चर्चा नना लगियर, है मला। तो ओहन खमा ग्रुप नू भी शेयर नना चिआ तो निकिम। गुचा संगी बगरो, ओकदन का नीम शेयर गुट्ठी नंजका चिकर होते। तो नाम इन्ना ता जे रई अदिन नाम ओरे ननोत संगी बगरो, ओरे ननोत और अख़ना गही चिउट ननोत। इन्ना ता जे नम्है टॉपिक रई से मुरुक धरी सेब्बा रई संगी बगरो, एन्दरा भी अन्ने ओत्था गही चीज मल्ला, मुरुक धरी सेब्बा रई। तो नीम इदिन, एन एसकान एसकानुम कमेंट नना की मेनो ले नीम अदिन तेंगना गही चिउट ननके। और इन्ना ता टॉपिक मुरुक सेब्बा रई, एन्दरा भी अन्ने ओत्था मल्ला, जे कि नाम होरमर गुजरका रअदत, ईरका रअदत, आद रई, है मला। जगराम दव पुत बीरी बआलदस, दव पुत बीरी। तो गुचा नाम इन्ना ता एरदत, मुरुख धरी सेब्बा टॉपिक रई इन्ना, अन्ने एन्दरा हूँ दिक्कत मल मन्ने वाला रई। तो इदिन एन्ने कटी तेंगदा चिदन संगी बगारो, कुँड़ुख़र गही कुंडी, इदिन टूड़चकादस, पेंचुस रअदस रेब ए ग्रिगनार्ड, है मला। जे कि नाम इदिन अक्कुन एरर की लास्ट नू 10 गो मेन्ता भी ननो, मेन्ता भी एरोत, एक नंबरिया मेन्ता कमचका रअदन, अदिन एरोत। तो इसन कुँड़ुख़र गही कुंडी, ईद बाने के मतलब रई संगी बगारो, या बचना एन्दरा रई, मतलब बचना इदिम रई का कुँड़ुख़र खेनर कंडन नेका इदिम अगर खेना मनी काली, होले अबड़ारिन एकासे एकासे नेग चार ननर की अबड़ारिन असन ओलदाना की छता के एकासे एकासे होनर संगी बगारो, फिर एकासे हनी मनी अदिनुम इया तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नाम जमोत रअदत जे नाम इबड़न ईरका रअदत, है मला। चले नीम ने अक्कुन जितना भी रअदर अबड़र नीम तेंगा संगी बगारो का नीम एन्ने प्रक्रिया मनते ईरका रअदर की मा एड़पा तरा कन्ने की मुंजुरनर कानर होले अबड़ारिन होना ईरका रअदर की मा, ओलदा गुट्ठी होनर होले अदिन ने ने ईरका रअदर कमेंट नक तेंगा तो, मतलब ओलदा होनर रअदर की मा ठड़ा के छतक चिल कानर, अदिन ने ने ईरका रअदर कमेंट ना। मा ठड़ा के छतक एरकर और काज क्रिया उर्मी नना की बरचकर। आगे छतक ने ने नंजकर रअदर कमेंट नक तेंगा संगी बगारो। सुषमा टोप्पो, अब्बा, नीन भी नंजकी रअदी। मोनिका तिर्की जोहार, सुषमा टोप्पो जोहार। तो ने ने नीम ईरका रअदर संगी बगारो, ओरे ते लेकर के, ओरे ते लास्ट के छतक, मने ओलदाना के छतक ने ने ईरका रअदर अदिन एकटी कमेंट नक तेंगा तो। और एरा संगी बगारो होरमर तरा नन्ना नन्ना रकम गही नन्नर है मला। तो निम्है तरा एकासे मनी अदिन भी कमेंट नक तेंगके, एसकानुम तनी जुदम इसन टूड़चका रओ होले नीम तेंगके निम्है तरलन। कहे कि एन ईरकादन संगी बगारो राँची नू कुछ जोक अलग तरीका से नन्नर, तो गुमला नू जोक अलग तरीका से नन्नर, तो लोहरदगा नू जोक अलग तरीका से, है मला। अन्ने। अन्ने। तो नीम भी कमेंट नन्ना तेंगके कि एम्है तरा एन्ने बेसे मनी से, है मला। नीम भी कमेंट ननके नाम एक दूसरे करे शेयर नन्ना बचओत कि एकासे मनी, एकासे मल मनी, काहे कि नन्ना तरा जुदा जुदा मनी। प्रमोदस केरस देखी नंजकादस। ममता टोप्पो जोहार। तो गुचा आके दव, तो होरमर तरा नन्ना नन्ना मनी नीम भी तेंगना गही चिहुट ननके। इन्ना ता जे नम्है टॉपिक रई इदा के सेब्बा रई, है मला। इया आलर मुंजुरनर कानर होले अबड़ारिन एकासे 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 अंतिम संस्कार नन्ना चिनर, अदिन इया तेंगना गही चिहुट नंजका रई, है मला। तो गुचा नाम एरदत, या तो एरना ते पहले एन एकटी सॉकेट नुम तेंगदन संगी बगारो, इतरा लातेहार एरिया तरा एकासे नन्नर अदिन तेंगदन, है मला। और निम्है तरा एकासे नन्नर फिर अदिन तेंगके नीम। मान के चला नेके पचगी आलर रहचर अबड़र मुंजरर केरर। अबड़र मुंजरर केरर तो अबड़र मुंजरर केरर मान के चला इन्ना माखा ख़ेम्मा मुंजरर केरर तो नेला पैरी ख़ेम्मा सगरो हाल खबर तेंगोर अदिन भी कालोर टोंगे लेके कालोर तेंगा। उसके बाद तेंगोर, उसके बाद आलर जुटरोर, और उसके बाद 10-11 बजे ले आलर जुटरोर, फिर आसिन बाहरी ओथरोर, बाहरी ओथरोर आसी, और आसी एड़पन एगो चोर, एड़पन एगर के एन्देर नू चिंद छिटो चोर, और फिर आसिन बाहरी ओथरोर, देखिए बाहरी नू चाली नू, चाली नू आसिन इसु हनी एमतोर तनी सुना, फिर इसुंग लगवोर, फिर सिंदरी लगवोर, देखिए सिंदरी लगवोर, जगराम बाल स्किन। हाँ, तो असन इसुंग गुट्ठी भी लगोर, देखिए, उसके बाद असन एन्देर ननर अम्म गुट्ठी, इसुंग गुट्ठी, अम्म गुट्ठी झरा ओन्दस तो झरा। एन फिलगाल ही ईरका रअदन सर। तो आद असन एन्देर ननोर, चाली नू हुरमी ननोर, उसके बाद असन झरा ओन्दस तो झरा चिओर, तो हड़िया ओन्दस तो हड़िया, फिर तमकू ओन्दस तो तमकू, एन्ने गुट्ठी ओन्तोर मोख़तोर, फिर अस्ते कुना आलर चेड़ोर, नाग गोटंग आलर, चार गो आलर चेड़ोर, देखिए उसके बाद जे नम्है बली रहत रई, अधिक चौखाट मइय्याँ रहत रई, चौखाट, हनी जे कंके घिर ओले कंके अइय्या, मुन्द खेमा ठेकबोर, तीन बार ठेकबोर, किर्रर की तीन बार ठेकबोर, और उसके बाद आसिन लेले काला हरो संगी बगारो, मड़न लेले काला हरो, और काते काते भी, काते काते डहरे नू तीन खेमा मुन्द गुसन असन एन्देर ननोर हनी जे हनी तीखिल रहत रई, मतलब तीखिल अदिन खत्तानर, तीखिल या अम्मा तीखिल मा खेस रहत रई, अदिन खत्तानर है मला। एन्देरगे कि आस मइय्याँ कालर की आस गे ओना मोख़ा गे आस गे ख़क्खरो एन्ने बअर की खत्तानर, और अन्ने खत्तानर अदिन बअनर संगी बगारो, अदिन भी तीखिल अनेक चीनर, हाँ, खेस चीनर खेस, अदिन बअनर संगी बगारो, अदिन बअनर बिजी राखो, है मला। अन्ने तीखिल चिअनर अदिन एन्देर बअनर, तो बिजी राखो बअनर संगी बगरो, एन्ने अक्के कालके के बिजी राखो बअनर। अन्ने खेस मून्द गुसन, तीन गुसन चिअनर, अदिन एन्देर बअनर, तो बिजी राखो बअनर, है मला। अन्ने तीन गुसन डहरे डहरे खत्ताते कानर अदिन। फिर अस्ते कुना अन्ने डहरे डहरे तो खत्ताते कानर दिम, फिर खत्ताते कानर देखी फिर मसड़ा गुसन अड़सनर, मसड़ा गुसन अड़सनर, देखे असन भी तीन भौंरी किर्तानर, फिर माड़न किय्या उइनर, है मला, असन माड़न किय्या उइनर, और किय्या उइनर अदी ख़ोख़ा एन्देर नन्नर का, आसी गही जे एन्देरम लास्ट इच्छा रअत रई, अदिन अबड़ा एन्देर नन्नर, पूरा नन्ना गही चूट नन्नर, हन्नी ओन्दा चिआ हेलरका रअदम, फिर एंग्है गुसन अमके नेआ अन्ने गुट्ठी बअर की, और उसके बाद जे एड़पा ता जे आलर रअनर, अबड़र आगे तरा पहले माड़न मइय्याँ उइनर, हन्नी कंके मइय्याँ, फिर आगे तरा हन्नी बई तरा सुरु नू एड़पा ता आलर रअनर अबड़र चिच्ची चिअनर, और उसके बाद फिर अबड़र ने चिच्ची चिअनर अबड़र फिर टकला मन्नर, फिर छुतका मन्नवा, छुतका के चलते फिर कानर देखे नोड़नर मोड़नर, फिर होरमर एड़पा किर्रनर संगी बगरो, फिर एड़पा किर्रनर देखे होरमर निकिम निकिम तीखिल गुट्ठी ओन्दरका रअनर अबड़र ओन गुसन जमा नन्नर, फिर जमा नन्नर देखे फिर असन जमा नन्नर, फिर अदी ख़ोख़ा असन भी ढेर बग्गे नेग नियम मनी, असन निकिम खेर हूँ पिटनर संगी बगरो, खेर पिटनर देखी असन फिर हड़िया झरा या तो फिर असन एन्ने बाच एसकन बिडरका रहचस, असन एन्देर नन्नर चिन्दी छिटनर संगी बगरो, असन एन्देर नन्नर एसकन बिडरका रहचस, असन चिन्द छिटनर, और चिन्द छिटनर देखी असन एरनर संगी बगरो, असन चिन्द छिटनर देखी एरनर, असन एरनर की बेरखा गही चम्बी रई, का खेर गही चम्बी रई, का नेर गही चम्बी रई, एन्ने बअर की असन चम्बी एरनर। तो एरा संगी बगरो इसन तेंगा चालदन, अगर पलामू नू एन्नेम नन्नर बअदस प्रमोदस, अकय दव नीम भी निमा निमा तरा तेंगके असन एन्देर नन्नर छिटनर असन, और उसके बाद अगर खेर गही रअत रई, या तो बेरखा गुट्ठी गही अगर हन्नी चम्बी उरखी संगी बगरो, होले अदिन बअनर इदिन नाद मोक्खा बअनर, है मला, नाद मोक्खा। अगर खेर या बेरखा गुट्ठी गही एन्ने छापा उरखी, होले अदिन एन्देर बअनर, अदिन बअनर कि इसिन नाद मोक्खा बअनर। लेकिन जब इदिम हन्नी गही अगर उरखी, मेर गही हन्नी उरखी संगी बगरो, अगर मेर गही हन्नी जैसे उरखी छापा जैसे एथरी, मेर गही छापा जैसे एथरी, होले बअनर कि इसिन दव कुना ईस मुंजरस, है मला, इसिन धर्मेस होच्चस बअनर, है मला, इसिन होच्चस धर्मेस होच्चस एन्ने बअर की बअनर नम्है पुरखर, है मला। और फिर एन्ने ईरका खेवा ईरनर, उसके बाद फिर असन तमकू चुन्ना चलरई, और फिर तनी मनी ओनर मोखनर, और फिर इन्दे गेच्छा नम्है कुँड़ुख़र गही कुंडी, फिर आगे नाम एरते कालोत, है मला। और एसकान एसकान इन्द्रिम इन्द्रिम मनते कालो, नीम भी कमेंट नना नना तेंगते कालके, है मला। तो गुचा अब नाम इदिन बचआर के अगदत संगी बगरो, और नाम इदी गही पैत नू इन्ना ढेर बग्गे नलख ननोत, अरे नाम ढेर बग्गे कछनखरओत। तो नीम भी कछनखरआ गे और कमेंट नना गे तैयार रअके, है मला। और गुचा नाम ओरे नन्दत। हाँ, सुषमा टोप्पो तरा बआ लगी कि एम्है तरा, मतलब, अदी ती पहिले हन्नी अरखी मल चिअनर बआ लगी, है मला। हाँ, तो जैसी बात रई, जम्मोर तरा एकदम बआलदन मा, आखिर नू नाम नेग ओन्टम नन्दत, तो नेकिम कभी आगे नन्ना चिअनर, ना कभी ख़ोख़ा नन्ना चिअनर, एन्ने जम्मोर, मतलब, नन्ना नन्ना तमा तमा रकम गही नन्नर। लेकिन इसन नाम बचओत, और उसके बाद नम्है तल्ला और अत्तर तल्ला होरमिन नाम एरोत एका तल्ला हन्नी दव रई, एका तरा मल दव रई, है मला। गुचा नाम बचआर के अब एरदत और अख़ना गही चिहुट नन्दत। कुँड़ुख़र नीदिम खेनर होले अउला बसनर, है मला। हाँ, सुषमा टोप्पो बआ लगी का आद बआ लगी का अरखी मलम चिअनर बआ हेलरकी, है मला। अच्छा, चले, अरखी मलम चिअनर एरदत नाम आगे। चले, और एका तरम भी एन्ने नन्नर होले अबड़र अक्कुन कमेंट नना की तेंगोर, तेंगते रअके नीम एन्दराम एन्दराम कमेंट नन्ते रअके, है मला। कुँड़ुख़र नीदिम खेनर होले अउलम बसनर, मतलब कुँड़ुख़र नीदिम खेनर होले अउलम बसनर। उर्मी ती मुन्द मड़न एमतानर दरा इसुंग खसनर। चले, हुरमी ती मुन्द एन्देर नन्नर, कुँड़ुख़र खेनर खेनर अबड़र एन्देर नन्नर मड़न। दव पुतमारी होरमारिन, दव पुतमारी अरखी मलम चिअनर, सुषमा टोप्पो बआ लगी। चले, अक्कुन एरा इसन एन्देर मनी की हुरमिन ती मुन्द मड़न एमतानर दरा इसुंग खसनर, है मला। नीकिम खेनर कनर होले आ मड़न एन्देर नन्नर, एमतानर दरा इसुंग खसनर। अक्कुन गा एरोर का नेग नियम खाली बदिये खाली ओथरना चक्कर नू मड़न आ बग्गे मल एमतानर। बस खाली बदिये बदिये कुक्क नू अमो झिमका चिच्चर, इसका मतलब एम्बरा केरा, एन्ने नन्नर एरदन। है मला। वो एरा इसन जगरामस तरा तनी जुदम असन परचा और भी असन हन्नी मनी, है मला। लेकिन एन्ने नेखा तरा मनी अदिन अक्कुन एरके। अबड़र असन एन्देर ननर, एमतानर और इसुंग हसनर। कपड़ी नू सिंदरी टूड़नर, है मला। अन्ती बई मुई नू मंडी तिंडनर, एरा लहवा इसन, बई मुई नू मंडी तिंडनर। अक्कुन एन बाचका रहचकन, है मला, मंडी तिंडनर, अन्तले मड़न किचरी बाचनर दरा एड़पन्ती ओथरनर। फिर अन्तले एन्देर ननर, मड़न किचरी बाचनर दरा, मतलब ढापनर दरा एन्देर ननर, एड़पा ती ओथरनर, है मला। तो ई गेच्छा तक अक्कुन नेखा नेखा तरा मनी संगी बगरो, अक्कुन इसन एन एकासे एन तिंकन निमन का एन्देर मंजा अक्कुन इसन, इसन मंजा का एन्देर ननर, मड़न इबड़र इसुंग खसनर और उसके बाद एमतानर, फिर सिंदरी टूड़नर, फिर अदिगे एन्देर ननर, अन्तले अदिन एन्देर ननर, किचरी करे ढापनर, अदिन नाम कफन भी बअदत संगी बगरो। तो ई बग्गे ने ने ननर, नेखा नेखा तरा नियम मनी, अबड़र यस नू नना, तो नेखा नेखा तरा एन्ने नियम मनी, अबड़र यस नू नना, और नेखा तरा मल मनी, अबड़र नो नू नना। अक्कुन जा बग्गे इसन नाम बाचचकत, जैसे एन्देर नंजर, आ मड़न एमताचर, इसुंग हच्चर, सिंदरी टूड़ताचर, फिर अदिन कफन ढपचर। ई बग्गे नेग नियम नेखा तरा मनी, अबड़र कमेंट नना यस नू, और नेखा तरा मल मनी, अबड़र नो नू नना। तो दव कुना मेन्ना रई, सुषमा टोप्पो तरा भी मनी, है मला। तो दव कुना मेन्ना रई और फिर उसके बाद जे एन कत्था नन्ते कालोन अदिन यस और नो नू भी जवाब चिके। और एन्देर निम्है तरा पवन तिर्की, आस तरा तनी जुदम मनी। तो निम्है तरा जुदम मनी होले नीम एन्ने भी तेंगा सकदर कि एम्है तरा एन्ने मनी सर, है मला, अदिन कमेंट ननके चिके, ताकि एम भी अख़ोम कि हाँ, अतरा एन्ने मनी से। तो अकय दव, अब नुम मुन्द एरदत संगी बगरो, ख़ने एड़पन एगनर अरा एड़पा नू चिन्दन बीड़नर। एरा होले बाचकन मड़न बाहरी ओथरर दकी फिर उसके बाद होआ हेरकर रअनर, होले उसके बाद एन्देर ननर, एड़पन एगनर दरा चिन्दन बीड़नर, है। एसकन आस मुंजुरका रअदस असन एन्देर ननर, चिन्दन बीड़नर। प्रेम उराँव बाचस ओथरो बारी बलि नू बा ठेकवानर, अकय दव कत्थत बाचस एन, इदिन एन जब एन तेंगा तिंका भी रहचकन, है मला, लेकिन एन अक्कुन पुथिन बचआर कादन हने बिचे बिचे मा तेंगदन, लेकिन ठीक रई नीम मझी मझी नू एन्ने याद नन्ताके रअके, है मला। अन्ने ठीक रई, अकय दव कमेंट नंजके नीम, निम्है कमेंटन बचोन और मझी मझी नू होरमर गे जमुर गे याद मनते रओ। तो एन्ने मझी मझी नू कमेंट नन्ते रअना रई। फिर एन्देर ननर, एड़पन एगनर दरा एड़पा नू चिन्द बीड़नर। अब गोट्टा एड़पा नू चिन्द मा बीड़नर संगी बगरो। एसकन आस मुंजुरका रहचस असन खाली चिन्द बीड़ओ चोर। ख़ोख़ा नू बिल्लिन मुच्चनर मड़न साँड़ा नू चीड़नर की मसड़ा गुसन होनर। फिर एन्देर ननर, जे मड़ा रअत रई, अइय्या जे सीढ़ी रअत रई, अइय्या चेड़नर दकी, अदिन एन्देर होनर। तो अतरा फिर मसड़ा तरा होनर। अब एरा संगी बगरो इसन भी नमा गे ओन्टा मेन्ता मनी। अब एरा नमा गे उर्मी चीजन अख़ना रई संगी बगरो, जैसे कि एरा नम्है नियम कानून रई अइय्या, मान चले सीढ़ी कमनर, मड़न होआ गे सीढ़ी कमनर, तो सीढ़ी नू कै गो एन्ने का इदिन लगवानर, एक, दो, तीन, चार, पाँच गो लगवानर, कि छः, सात गो लगवानर, कि छः गो लगवानर, कि अंदाजी लगवा सकदर संगी बगरो, कै गो लगवानर सीढ़ी नू। तो इय्या सीढ़ी नू कै गो इदिन लगवानर? कमेंट नक तेंगा, पाँच गो लगवानर, सात गो लगवानर, कै गो लगवानर? काहे कि ईद नम्है नियम के हिसाब करेम लग्गी संगी बगरो, है मला, इदिन नियम के हिसाब करेम लगवानर इदिन। तो कै गो लगवानर? तो महावीरस बआलदस पाँच गो बआ हेलरकदस, और नीम कमेंट नक तेंगा, और तिग्गा बआ लगी सात गो बआ हेलरकी रई। जमुर कमेंट नक तेंगा संगी बगरो एवंदा लगवानर। इबड़ा नू नमा गे ध्यान चिअनर है मला, तबे नू नम एका उल्लम नम भी कमओत गुट्ठी या तो अख़ओत गुट्ठी ले नम बओत। का हाँ एन्ने मनी से, अन्ने मनी से। एन्दरा काम बोलते लेकिन सते बओत उल्लम। तो तेंगा इदिन तेंगना रई। हाँ, तिग्गा बआ हेलरकी जोरा मल मन्ना चाहिए। अकय दव कत्था बाचा, है मला, ना पाँच लगवा, चाहे सात गो लगवा, लेकिन एन्देर मंजा चाहे नौ गो लगवा, मगर जोड़ा मल मन्ना चाहिए। अकय दव कत्था बाचके, हाँ, बाचा, अकय दव। लेकिन नॉर्मली नम एरदत बग्गे पाँचे गो नम एरदत, है मला, ने ज्यादा लम्बू रअत ना, अइय्या सात गो लगवानर। हाँ, पाँच मलता सात मना ओंगी, सुषमा टोप्पो बआ लगी, अकय दव कत्था। तो इबड़ा इबड़ा चीजन दिम अख़ते काना नमा गे। गुचा नम मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत नम गुसन होनर। आर पैब नू जोक जोक खेस छिनुम कानर। एरा पैब नू मतलब डहरी नू जोक जोक ख़ेस रात्रि अदिन छिटनुम कानर। हाँ, आस बाचस कि सीढ़िन उल्टानर की उइनर, जैसी बात रई, ई कत्थन भी याद उइनर संगी बगरो, सीढ़िन एन्देर ननर उल्टानर की उइनर, है मला। ई ख़ेस्सन उड़ुम मुन्धिम ओर्मा पच्चो मुक्कर केच्चका आलस गही आली गही चालो नू ओन्दरकर रअनर। दरा ताम आसका अदी गही एड़पन्ती हूँ जोक ख़ेस ओथरअर रअनर। तो एन्देर ननर ईरका दर का नम्है आयुंग बंगर कानर होले एन्देर ननर जोक जोक एन्देर ननर तीखिल गुट्ठी ले, यानी हेस्से गुट्ठी ले ले कानर, देखे हेस्से ले ले कानर, देखे ओन गुसन जमा ननर, देखे एड़पा ते भी जोक ख़ेस ओन्दरनर, आ बाकी मसन कफन ढपनर संगी बगरो, असन भी ढपनर, या तो फिर नीकिम लेट से, देर से अंड़सनर होले मसड़ा गुसन कानर, असन भी ढपनर, है मला। अन्नेम, अन्नेम गुचा मुन्द एरदत नम, मसड़ा गुसन अंड़सर की असन कंक गही ओन्टा साड़ा कमनर दरा कंक मइय्याँ मड़न उइनर। तो इसन एरा मसड़ा गुसन अंड़सर की एन्देर ननर हने साड़ा कमनर और अइय्यम कंक मइय्याँ उइनर असन मसड़ा गुसन अंड़सर की बअर केरे। है मला असन। तो नाम ईरकादत कि मसड़ा गुसन भी अंड़सर की एन्देर ननर मुन्द खेवा असन भी किर्तानर संगी बगरो। जे मड़ा रात रई अदिन मुन्द खेवा असन भी किर्तानर। इसन मल टूड़चका रई, तेन असन भी किर्तानर दकी फिर उइनर, है मला। एन्ने नीम तरा मनी मला, मड़ा गुसन होआ की सोझे उइना चिनर की मुन्द खेवा किर्तानर। नीम तेंगा कमेंट नना की मुन्द खेवा किर्तानर की एन्ने किर्तानर होले यस नना, मल किर्तानर होले नो नना। ने ने ईरका रअदर अबड़ा। तीन बार, हाँ, महावीर उराँवस बआलदस तीन बार, लिटिल अंशु बआलदस, हाँ, यस, यानी आस तरा किर्तानर, है मला। किर्तानर, किर्तानर, यस। चले, ई पुथी नू मल भी टूड़चका रई, लेकिन फिर भी नाम डिस्कशन, यानी चर्चा नन्ना बेसे नू तरिनम ननोत। प्रेम उराँवस बआलदस एम्है तरा किर्तानर सर। अकय दव। गुचा नाम अन्ने मुन्द एरदत संगी बगरो। यस, प्रियंका उराँव, अदी तरा मोनिका तरा भी किर्तानर अकय दव कत्था। तो इदिन नमा गे हन्नी काते काना रई, एरते काना रई। एरदत नाम मुन्दा गुचा, उषा तरा भी किर्तानर। चले एरा, मुन्दा एरदत नाम गुचा। असन कंक मइय्याँ उइनर। अंत ले एड़पन ता उर्बस पार मुन्द केचकस गही बइयन चिच्च ती दगदस। ख़ोख़ा नू गोट्टा मेदन ओलदानर। तो एन्देर नन्दस फिर आस रात रअदस, असन भी संगी बगरो, असन भी इसन तो सॉकेट नू चिच्चा, पैन असन भी नन्नर, आद जे मड़ा रात रई, आस गही एन्दराम भी अंतिम इच्छा रात रई, होले अबड़र बअनर की अंतिम इच्छा एन्दराम रहचा, होले ओन्दा इदिन फिर ने एम्है गुसन अमके ने आबरा। या तो नीकिम आस गही तंग्है संगेस रहचा से बड़ी संगे संगे रआलियर, होले अबड़ारिन आस बअदस कि ओन्दा फलना निंगा गे एन तमकू चिआ हेलरकदन, अब निंग्है इन्ना ते अलग जुदाम एड़पा और एंग्है इन्ना ते जुदाम एड़पा, एंग्है गुसन नेआ गुट्ठी अमके बरा, एन्ने बअर की असन आस बअदस, है मला। तो एन्ने रात रई और असन फिर नीकिम मल हन्नी इसन चालिन जे नेग नियम मनी अइय्या मल नंजकर रअनर, होले असन भी एकटे असरा एरनर देखे असन भी चीनर, है मला। अन्ने। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और आगे एरदत। अब इसन एरा संगी बगरो, इसन तो ओलदानर एन्ने गा चिच दगदा चिदस, पहले आगे तरा चिदस, उसके बाद फिर चगरो तल्ले किर्ता के चिचिदस। ई कत्था तो अकय दव कत्था रई, ले इसन ओन्टा और ओन्टा मेन्ता बरई संगी बगरो, नीम ढेर गुसन एन्ने ईरका रअदर होते का एसकान मेरदर होते का नीम जगराम। चले इसन और ओन्टा इसन कत्था संगी बगरो, नाम ईरका रअदत होते एसकान एसकानुम, का एन्देर नन्ना जब चिच्ची नू, मतलब आसिन ओलदाने वाला रअनर होले जे ने ओलदा बेद्दी आसिन एन्देर नन्ना पहले, संगी बगरो, ओलदाना ती पहले में एसकान एसकानुम टकला नन्ना चिनर आसिन, मतलब चुट्टी खंडना चिनर, मतलब हनी मुंडन नन्ना चिनर, उसके बाद एसका हनी ओलदाना ईरकादत। तो एन्ने नेखा तरा मनी, पहले टकला मन्नर, उसके बाद हनी ओलदानर, एन्ने नेखा नेखा तरा मनी, यस नू नना तो, आ नेखा तरा मल मनी अबड़ा नो नू नना। मतलब पहले टकला मन्नर कना, उसके बाद ओलदानर। एन्ने नेखा नेखा तरा मनी अबड़ा यस नू कमेंट नना तो, और नेखा तरा मा मनी अबड़ा नो नू कमेंट नना। नो, नो, नो। अकय दव कत्था। बाद नू, सुषमा बआ लगी बाद नू, अकय दव कत्था। तो एरा संगी बगरो, हाँ, सुषमा गही भी बरआ लगी बाद नू मनी, अकय दव कत्था, नाम जम्मो ता अख़दत ईद अकय दव कत्था रई। पहिल नीम ईरकादर होते संगी बगरो, हिन्दू नू, पहिल नीम ईरकादर होते नीम का हिन्दू नू एन्देर मनी, हिन्दू नू मनी का पहिलेम अबड़र पहिले टकला मन्नर कनर, नेका हनी नन्नर अतरी, अबड़र पहिलेम एन्देर कनर, मुड़न मन्नर ले होनर, चुट्टिन खंडनर ले होनर, पूरा टकला मन्नर ले होनर, उसके बाद अबड़र हनी ओलदानर। एन्ने ईरकादर मा हिन्दू नू, हिन्दू नू नीम ईरकादर मला। हिन्दू नू ईरकादर मा पहिले अबड़र, पहिले टकला मन्नर कनर, उसके बाद अबड़र हनी ओलदानर। तो बहुत सारा आलर नम्है जे कुँड़ुख़र रअनर अबड़र, अबड़र गही रीता नुम धरचर ले होचकनर नेकिम नेकिम। एसकान मेन्ने एरा गे ख़क्खरी संगी बगरो, है मला? का अबड़र पहिले मुड़न मन्नर ले होनर, उसके बाद हनी नन्नर। लेकिन अकय दव कत्था लग्गिया, एंगा भी अकय दव लग्गिया, का नीम जम्मो अख़दर कि पहिले नमा गे दगना रई, पहिले हनी नन्ना रई, उसके बाद नाम मुड़न मन्दत, है मला? नम्है रीति रिवाजन एन्नेम अख़ना रई नमा गे। हाँ, आर के कुजूर बआ हेलरकदस पहिले मना लगिया एन्ने, एन्देरगे का नाम हिन्दू रीति रिवाजन तनी तनी अपना हेलरकदत, है मला, अदी चलते एन्ने मना लगिया। लेकिन अब नाम धीरे धीरे होरमत टूड़ू बचऊ रअदत, तो नाम अख़दत, समझदार रअदत, तो नाम अक्कुन बुझुरदत, है मला। और नीम जमोर बुझुरदर, अकय दव एंगा लग्गिया, है मला। तो नाम पहिले दगदत ले होदत, उसके बाद नम्है मुड़न मनी। गुचा अन्नेम एरदत नाम, मुन्द एरदत। मसड़ा गुसन डिंडा कुक्को कुकोएर ख़द्दर का पेल्लो गुट्ठियर मल कानर। चले ईद मतलब नेखा नेखा तरा एन्ने मनी। मसड़ा गुसन डिंडा कुक्को कुकोएर का ख़द्दर का पेल्लर गुट्ठियर असन मल कानर। हाँ, मोनिका तिर्की बआ हेलरकी कि एम्है तरा मल दगनर सर, इया हनी बग्गे, इया हनी कोई दिक्कत मल्ला, एकअतरम एकअतरम एन्देर ओलदानर भी, एकअतरम एकअतरम माड़नर भी संगी बगरो, एकअतरम एकअतरम पूरा प्रचलित दिम रई, का माड़नर दिम अन्ने प्रचलित रई, है मला। और एकअतरम एकअतरम ओलदानर। और इया ओलदाना और माड़ना नू बग्गे डिफरेंट हूँ मल्ला संगी बगरो, काहे कि एका खनदान नू ओलदाते बरआ हेलरकनर अबड़र ओलदानर, एका खनदान नू माड़ते बरआ लगनर अबड़र माड़नर, एन्ने मंजकी रई, इसन सिंपल से बात एन्ने रई। तो इसन एरा मसड़ा गुसन डिंडा कुक्को का कुक्कोय ख़द्दर का पेल्लो गुट्ठिर मल कानर। एन्ने नेखा नेखा तरा मने, नेखा नेखा तरा माने अबड़र यस नू कमेंट नना। मसड़ा गुसन डिंडा कुक्को का कुक्कोय ख़द्दर का पेल्लो गुट्ठियर मल कानर। एन्ने नेखा नेखा तरा मनी। मल कानर, कानर। उषा तरा कानर। ममता तरा मनी, यस नू, यस नू चालदर अबड़र तरा मनी एन्ने है मला। लेकिन एम्है तरा तो संगी बगरो एन ईरका रअदन, का मसड़ा गुसन डिंडा कुक्को का कुक्कोय ख़द्दर, कुक्को का कुक्कोय ख़द्दर मा कानर। अब जैसे एम एकासे मला कादम, एम तो कुक्कोर तो कादम एम, एम कुक्कोर तो जमोर कादम एम अतरा है मला। और नीम एरोर का एन ईरकादन जोक जोक गुसन कुक्कोय ख़द्दर भी कानर। है मला, कुक्कोय ख़द्दर भी कानर असन, एम्है तरा कुक्कोय ख़द्दर भी कानर। प्रेम उराँव बआ हेलरकदस कि बहुत उल्ला ती बीमार रअनर, आरिन ओलदनर, फिर बाकी बदरिन मा ओलदनर। लेकिन अन्ने मल्ला, जैसे नम्है एम्है खनदान नू ओलदाते बरआ हेलरकनर, तो एम्है मुइया नीकिम भी मुंजरो लबड़ारिन ओलदनर दिम। है मला? कुकोयर भी कानर महावीर उराँव बआलदस। तो एम्है तरा तो एन्देर इसन टूड़चकर कि मसड़ा गुसन डिंडा कुक्को का कुक्को ख़द्दर पेल्लोर मल संगी बगरो एन तेंगदन निमन कि एम्है तरा जमोर कानर, है मला? कुकोयर भी कानर, कुकोयर भी कानर। भलहो बा कि एका मुक्कर प्रेग्नेंट रहत रअनर, अबड़ा मुक्कर मल कानर, है मला? अबड़ा मुक्कर मल कानर, बाकी बाद जमोर कानर। तो निम्है तरा भी कमेंट नना, निम्है तरा मल कानर होले, मतलब कुक्को कुकोयर मल कानर होले अबड़र यस नू कमेंट नना, और कानर होले नो नू कमेंट नना। जी। ममता तरा मल कानर, कुक्कोर मा कानर, ई तो अजीब लग्गे तनी मेना गे। हाँ, जगराम बआलदस कि कुकोय ख़द्दर बहुत कम कानर। हाँ, ईद मना सकी कि कुकोय ख़द्दर बहुत कम कानर। ईद मना सकी। सुषमा टोप्पो तरा भी कानर, अकय दव कत्था रई। यस। तो गुचा, कानर सर, तो एम्है तरा एन्नेम कानर, कुक्को ख़द्दर भी कानर, कुकोय ख़द्दर भी कानर, भलो बाकी कुकोय ख़द्दर तनी कम कानर, जमोर मल कानर है मला। एन्ने तो और भलो बाकी बोय कि एका ने आलर मल कानर होले, ने कुल तेरा तरनर अबड़र मल कानर है मला। और बाकी बात एन एरदन कि जमोर कानर। अन्नेम गुचा आगे एरदत नाम, आगे एरदत नाम, नन्ना मुक्कर मेद ओलदाचका ख़ोख़ा नू खेड ख़ेक्खन मोझरनर दरा एड़पा किर्रनर कनर। फिर नन्ना मुक्कर एन्देर नन्ना कि खेड ख़ेक्खन ओन्डना मोझरनर दकी एड़पा किर्रनर कनर संगी बगारो, है मला। फिर नाम भी एरदत का नेका गे दाढ़ी मोछ छिलरनर, तबड़ा छोलरनर, ठकुरवास रअदस, और उसके बाद खेड ख़ेक्खन ओन्डरआ की पवित्र मनर की एड़पा चिलकनर। एन्ने तो नम्है नू रूल कमचका रई कि एमरआ दकी बारा नीन पवित्र मना के, लेकिन बहुत आलर बस खाली हेड्डे ख़ेक्खा बढ़िया से नोंडरा केरर और उसके बाद चुतका वाला ओन्टा इसुंग रहत रई, अदिन लगारर केरर, उसके बाद नीन पवित्र मंजका केरका, अब नीन काला सकदय एड़पा अन्ने। तिसकनर दरा एरनर तिग्गा बआ लगी एका तरा एन्ने मनी, एन्ने लातेहार तरा मनी, लातेहार तरा मनी, और भी अड्डा तरा मनी होते, अबड़र भी नीम भी कमेंट नना तेंगा, अदी चलते बआलदन। नाम डिस्कशन नन्ते कालोत, एरोत एका तरा एकासे मनी, एका तरा एकासे मनी, काहे कि नम्है ओन जिधरन मा टूड़चका रई, अदी चलते संगी बगारो होरमर जुदम जुदम तनी तनी नन्नर, है मला। जुदम जुदम तनी तनी नन्नर। तो एरा, फिर उसके बाद मतलब एन्ने मनी मात्रा की, जैसे असन ओलदनर, उसके बाद बरनर दकी एका हनी नोंडनर मुंडनर नेका आगे हनी सेविंग उठी नन्तानर, अबड़ा सेविंग नन्नर, ठकुरवास रहत रअदस, फिर उसके बाद एन्ने तो एम्बरनर बहुत आलर, और उसके बाद कानर, फिर उसके बाद असन कालर की एड़पा नू एसकर मुंजकर असन चुतका इसुंग हसरनर ले होनर, उसके बाद अबड़ा जा करके पवित्र मन्नर, है मला। अब नीन पवित्र मंजका करके अब नीन एड़पा किर्रा सकदय अन्ने। पवनस बअर हेरकदस कि गुमला डुमरी तरा हूँ मनी, है मला। और तिग्गा बआ लगी जी सर, हाँ, एन्ने मनी। तो एन्ने बहुत गुसन मनी एरा हेरकदन नीम कमेंट ननालदर अदी के चलते, और बहुत गुसन मल भी मनी। हाँ, ममता बआ लगी का प्रेग्नेंट मल कानर, हाँ, अबड़र मल कानर, है मला। तो एन्नेम निमा गे मझी मझी नू कमेंट नन्ना रई, ताकि जमोर अख़ोर, है मला। प्रेम बआलदस कि मुक्कर ओलदाना मल एरनर बआ हेरकदस। हाँ, ई कत्था भी रई, लेकिन अब बाकी एरनर दिम बाचा, या तो असन एरदन एंगा पूरा दगरी कले, उसके बाद होरमर काला हेरदम एम, तब भी अबड़ा संगे संगे संगेम काला चितरतन, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत इसन आगे, फिर इसन एरा इबड़र एरनर ओलदानर गुट्ठी, फिर असन अन्ने मनी कले चुतका गुट्ठी, उसके बाद इबड़र एड़पा किर्रा हेरनर, एड़पा किर्रनर, उसके बाद एन्देर नन्दर नाम एरा। बलिन तिसगनर दरा एरनर एड़पा उल्ला चिन्द नू एन्देर इन्द्रिइम गही चम्बी मंजा का मला। फिर एरा बलिन तिसगनर दकी बाचकन मा हो, ओखमा दिम चिन्दी छिटना चिनर, फिर असन एरनर के बलिन तिसगर की का अइय्या एन्देर एन्देर गही चम्बी रई का मला। तो आ चिन्द नू एरनर, है मला? चिन्द नू खेर नेर बेरखा गही खेड चम्बिन एरोर होले बानर ईसिन का इदिन एन्दरा मुक्खा बानर, नाद मुक्खा बानर। एरा संगी बगारो इसन तनी सुना इम्पोर्टेंट रई, खेर नेर या बेरखा गही खेड चम्बी एरोर होले इदिन एन्देर बानर, नाद मुक्खा बानर संगी बगारो, है मला? इदिन निमा गे अख़ना रई, नीम होरमर जमोर अक्कर केरकर, तबे ना नीम भी यानी कि मुंजरो होले अउला असन अगर एरोर चिन्द नू संगी बगारो, होले अइय्या खेर गही चाहे नेर गही चाहे बेरखा गही एतरो होले नीम छटके बोचर के मला ईद नाद मुक्खा, शैतान गुट्ठी मुक्खा, एन्ने नीम बआ ओंगदर, है मला? पचगिर जैसन पूरा, अबड़र एरा के बअर के वाह, नीन एकासे अख़दय को। अक्कुन ते, तो नमा गे भी एन्ने सिखिरना रई। तो नीम एरा एकटी इसन खेर नेर या बेरखा गही चम्बी ख़क्खरो होले एन्देर बओत नाम, के इदिन नाद मुक्खा बओत, है मला? हाँ, घासी ती भी नेग चार मनी बअर हेरकदस, हाँ, कह दव कत्था। लेकिन इदिन तनी सुना एरा लहो संगी बगारो, एरा लहो का ईद तनी सुना इम्पोर्टेंट विषय रई। खेर नेर बेरखा गही खेड चम्बिन एरोर होले बानर का ईसिन का या इदिन नाद मुक्खा बानर, है मला? ईद मेद्दो नू ओक्किया केरा होते होरमर गही, जमोर गही, मुन्दा एरदत, मुन्दा चिन्द नू मेर गही चिन्हा एरनर ख़ने ओड़गनर का ईसिन का इदिन धर्मे होच्चा। तो आ चिन्द नू अगर नेर गही चिन्हा रओ संगी बगारो, होले बानर की ईस दौले केच्चस, है मला? ईसिन ने होच्चा, ईसिन धर्मे होच्चा, एन्ने बअर की बानर, है मला, आलर। तो ई बग्गे बुझुरका केरका संगी बगारो, एन घोखदन का नीम बुझुरका केरका तो बढ़िया से, काहे कि एन तो तेंगना नू कोई कमी मा अम्बका रअदन, है मला। हने मिन सुदन का नीम बढ़िया से बुझुरका होते। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगारो। हाँ, बअर कादस का नेखा कमेंट रहचा अक्कुन। और कमेंट नना संगी बगरो एन्दरा, कमेंट ता एंगा एक अटी एथरी और मुंजरी काली इसन। नाम तनी सुना देर लग्गो तो देरेम लग्गो संगी बगरो, लेकिन एन्नेम तिखड़ा की बचोत मा होले नमा गे बचचका जैसन हूँ मा लग्गो, और नाम हुरमी काम किरिया अख़ोत कालोत है, मला एन्नेम मेद्दो नू कोरचा केला तो फिर पढ़ना की चाड़ हइयेम मल्ला। गुचा आगे एरदत नाम मुन्द, मेतर ख़ोख़ा ती ख़ोख़ा नू एड़पा बरनर। तो मेतर एरा तनी धीरे धीरे अबड़र बालते रअदन, अबड़र सेविंग तेविंग एन्दरा गुट्ठी नन्ताते रअदन, अदी चलते अबड़र ख़ोख़ा नू किरनर। तो ओन्टा ने बाली संगी बगस कि एन्देर ननर जे पच्चो पचगिर रअदर मुक्कर मल एरनर। तो जैसी बात रई मुक्कर मल एरनर तो अबड़र आगेम चिल बरनर, उसके बाद मेतर ख़ोख़ा नू बरनर, है मला। मुन्दा एरदत संगी बगरो, असन आर केच्चका आलस या आली गही नामे ती ओन्टा किस्सन पिटनर अरा अदी गही जोक अहड़न पतरिपीक ती मोचनर अरा एड़पा गुसन माड़नर, है मला। अब एरा संगी बगरो इसन तनी सुना इंटरेस्टिंग रई जे बहुत आलर तरा मनी बोते और बहुत आलर तरा मल भी मनी होते। तो नेखा नेखा तरा किस्सन पिटनर तेंगा तो, नेखा नेखा तरा किस्सन पिटनर अबड़र यस नू कमेंट नना, और नेखा नेखा तरा मल पिटनर अबड़र नो नू कमेंट नना। और मतलब नेखा तरा किस्सन पिटनर अबड़र यस नू कमेंट ननोर, और नेखा तरा किस्सन मा पिटर की खेरन पिटनर अबड़र नो नू कमेंट ननोर। निकी मीन जोहार सर बल जोहार। नो सर। कुँड़ुख़ बुक। पवन बअर कादस कुँड़ुख़ बुक एकदा बेस्ट रई। अक्कुन मल इदी की पैत नू नाम ख़ोख़ा नू कछनखरोत, नो बरआ हेलरकी रई ढेर बग्गे एरा हलवा। लेकिन इसन अक्कुन एन्दरा बरचकी संगी बगरो किस पिटनर है मला। लेकिन एरा ने हूँ नीम होरमर जमुर बअर कादर कि नो, यानी कि मल मनी। चले, अब ने, यस सर, निक्की तरा किस पिटनर। अउन ओंगोन निक्की कमेंट ननके, निक्की रई अदी तरा किस पिटनर। पहले यस नू कमेंट ननके। सुषमा टोप्पो तरा खेर पिटनर। निक्की तरा किस पिटनर होले यस नू एक बार कमेंट ननके। अख़ना रई बढ़िया से कम से कम निक्की तरा किस पिटनर से। तो अब नीम तेंगा कि नेखा नेखा तरा निक्की तरा। हाँ, तो अदी के चलते निक्की कहाँ, अदी के चलते आद बाचा कि यस, तो ईद तो पुना लग्गा लगी मेना गे, है मला, पुना लग्गा लगी अदी चलते अख़ना रई एका तरा किस पिटनर से। तो अब नेखा नेखा तरा खेर पिटनर, नेखा नेखा तरा खेर पिटनर अबड़र यस नू कमेंट नना तो, नेखा नेखा तरा खेर पिटनर, जैसन किस पिटनर असन नेखा नेखा तरा खेर पिटनर अबड़र कमेंट नना संगी बगरो। का खेर हूँ मा पिटनर अबड़र नो नू कमेंट नना, खेर हूँ मा पिटनर अबड़र नो नू कमेंट नना, और नेखा तरा कम से कम खेर पिटनर अदिन यस नू कमेंट नना। अब महावीरस तरा खेर हूँ मल पिटनर एरा हेलरकदन, सुमंती तरा हूँ खेर हूँ मा पिटनर, सुषमा तरा पिटनर, तिग्गा तरा खेर हूँ मल पिटनर एरा हेलरकदन। तो निक्की मीन्स गुमला तरा। ओ गुमला तरा हन्नी मतलब किस पिटनर मला। चले, अके दव, तो इतरा भी एम्हा तरा भी एन्देर ननर, एम्हा तरा भी इतरा हन्नी पिटनर है मला, इतरा भी एम्हा तरा खेर पिटनर है मला। ओ आर के कुजूर बालदस ने ओंगना लेखे रअनर अबड़र किस पिटनर और ने पोलना लेखे रअनर अबड़र खेर पिटना चिनर है मला, मतलब काम चलवाना चिनर है मला। हाँ, तो खेर बआ लगी निक्की तरा भी खेर पिटनर और अक्कुन कमेंट नंजका चस आस बाचस कि ने ओंगना लेखे रअनर अबड़र किस पिटनर और ने पोलना लेखे रअनर अबड़र खेर पिटनर। चले कोई बात मला, किस्सी पिटनर अदिन बल्ला लक्कत संगी बगरो, ईद पुना चीज मेना गे ख़क्खरा है मला। अब पुथी नू भी एवंदा बेद्दे, जे अक्कुन निम्है करे डिस्कशन भी से पढ़ाई मना लगी तो अक्के दव कत्था एंगा गे भी सिखरा ख़क्खरा केरा अक्कुन कि किस्सी हूँ। और एन पुथी नू बचचका, यानी बचचका रहचकन तो ये तो यकीन मा बरआ लगी, बट गलत भी टूड़चका रई का अन्ने लग्गा लगी। लेकिन अक्कुन सच में मेना गे ख़क्खरा केरा। और जैसी बात रई संगी बगरो, इसीलिए बअदन कि ओन्टे केला पुथी मल्ला बचना, चार गो पुथी बचना रई। अब ने टूड़ुर पाड़ुर टूड़चका रअनर तो अबड़र एन्ने मल टूड़चका रअनर, अबड़र कै बग्गे रिसर्च नंजर उसके बाद टूड़चका रअनर। इसीलिए किताब तन गलत अन्ने नाम मल बआ ओंगदत। अन्नेम गुचा आगे एरदत संगी बगरो, मुन्द एरदत नाम। अन्नेम एरदत मुन्द, आ बेरी पद्दन्ता होरमा मुक्कर पच्चा आल तीखिल तो एम्है तरा मठरा ती किर्रनर आ बारी हूँ अरा बीड़ी अरगना ती मुन्द हूँ। तो खेर पिटनर, अकय दव ढेर बग्गे संगीर तरा खेर दिम पिटनर, अकय दव ओन्टा मना हेरकी रई। फिर मुन्द एरदत संगी बगर एरा, मेतर मुन्द गोटंग धुकड़ी ओज्जनर मइय्याँ ओन्टा का मुन्द गोटंग इंजो डलनर। एरा ओन्टा धुकड़ी जिसन ओज्जनर अइय्या ओन्टा चाहे मुन्द गोटंग इंजो डलनर अरा कटी कुना बंगुर अरा मनी सजनर। है मला, ये कटी कुना बंगुर अरा मनी सजनर, अन्ती जोक गोट मासी नुम पुखनर अरा अड़हन मुन्द गोटंग मनी गने पतंगाली नू खट्टनर अरा केतिर नू उइना चिनर। है मला, केतिर नू नाद गे उइना चिनर। तो एन्ने नेखा नेखा तरा नर इंजो डलनर तनी कुना और हाँ, खेरन चराबअर की हनी ननर। हाँ, ई हनी दव कत्था तिंगियस, खेरन चराबअर की एड़बनर, है मला, नाद गे चिनर। त अक्कुन एन बचकन संगी बगरो, ओन्टा का मुन्द गोटंग इंजो अरा कटी कुना बगुर अरा मनी सजनर, अन्ती जोक गोट मासिन पुखनर अरा अहड़द मुन्द गोटंग मंडी गने पतंगाली नू खट्टनर अरा केतिर नू उइना चिनर। एन्ने जमोर तरा मनी मा संगी बगरो। अगर आद खेर अहड़ा रई होले खेर अहड़ा दिम चिनर, और किस अहड़ा रई होले किस अहड़ा नुम चिनर। और इंजो एवंदा गोटंग सजनर, या तो ओन्टा सजनर, या तो मुन्द गो सजनर, तीन गो सजनर, है मला। और अदिन नाद गे अन्ने खट्टना चिनर। एन्ने जमोर तरा मनी, यस नू कमेंट नना, नेखा नेखा तरा मनी अबड़ा यस नू कमेंट नना, और नेखा तरा मल मनी अबड़ा एकासे मनी अदिन भी कमेंट नना चिआ। बंगुर एन्दरा हिके, बंगुर एन्दरा हिके कमेंट बरआ हेरकी रई। चले बंगुर एन्दरा हिके संगी बगरो नीम अख़तर होले कमेंट नना। बंगुर अरा मनी चिनर। बंगुर मने एन्दरा मना लगी संगी बगरो कमेंट नना। अइय्या ओन्टा का मुन्द गोटंग इंजो अरा कटी कुना बंगुर। मोनिका तरा एन्दरा हूँ मल चिनर। बंगुर मने एन्दरा मना लगी कमेंट नना की तेंगा। कटी कुना बंगुर चिनर अरा मनी सजनर। तो एरा हेरकदर नीम जमोर बल्ला हेरकदर बंगुर ही माने, अरे निक्की मिंज बआ लगी कि इंजो मल सनर एंग्है तरा। जायसी बात रई संगी बगरो बलदन सर। और जायसी बात रई कि एका तरा इंजो हई मल्ला, अबड़र एका तरा जबरदस्ती बेद्दोर है मला। तो चले निम्है ओन्टा, अब इन्ना निम्है ओन्टा रओ कि नीम आयुंग बंगारी, तंगआ तंगआ आयुंग बंगारी नीम परेशान ननके इन्ना है मला। इन्ना परेशान ननके का मास्टर्स पढ़तचका रहचस आयो, अरा आस बाचस कि बंगुर मने एन्दरा मनी मेना की बरआ बाचस बाके। और नेला नीम कमेंट नू एंगन तेंगके है मला कि बंगुर मने एन्दरा मनी। अब निमा गे होमवर्क चिअदन जे का अबड़र हूँ मेना के परेशान मनोर करो कि एका मास्टर्स पढ़तादस एन्ने एन्ने चीज। चले इदी माने ने मेनर की नेला पैरी पैरी तेंगोर एंगन है मला, ई बंगुर ही माने। चले मुन्द एरदत, चले ढेर बग्गे संगी बगर तरा अन्ने मनी, तो अकय दव कत्था रई, और अइय्यम नाम उइदत, केतेर नू उइना चिनर। मुन्दा एरदत संगी बगर गुचा नाम, मुन्दा एरदत एरा, खोचोल पेसा कालो बेरी अबड़न मसड़ा गुसन होनर दरा कुक तरा उइनर। है मला जब खोचोल, हाँ, निकी बआ लगी हाँ सर, मेन्ना मनो, सर तेंगा, पवन बआलदस सर तेंगा, एकदम बढ़िया बकीर लग्गा लगी, तनी सुना निमन भी तो परेशान नन्ना मनो। निक्की बअर की एंग्है पहला क्लास हकी, एकासे लग्गिया लास्ट नू कमेंट नना की तेंगके, ढेर बग्गे मोंजरा नन्दन ई क्लास नू। चले मुन्दा एरदत संगी बगरो नाम। खोचोल पेसा कालो बेरी अबड़न मसड़ा गुसन होनर दरा कुक तरा उइनर, है मला। पाबे नू आ पच्चा आला तीखलन चाखनुम कानर। तो फिर पाबे नू आ तीखल गुट्ठिन चाखनुम कानर। फिर केच्चकस गही हुरमी पारेन्ता ओन्टा ओन्टा खोचोल पेसनर अरा पुना संजगिन भंडा का चुक्का नू उइनर। है मला, तो चुक्का नू भी उइनर संगी बगरो, गमी उल्ला के लिए काम ची, नीम अख़ा लगदर होते, है मला। तो निमा गे डिस्कशन नना की तेंगना रई, निमा गे नेला पैरी पैरी तेंगना रई, और फिर मल तेंगोर उसके बाद गा एन तेंगोन दिम, है मला। मल तेंगोर उसके बाद गा पैरी पैरी तेंगोन दिम। तो एन्ने मनी भंडा का चुक्का नू उइनर, मतलब खड्डी पेसनर अदिन। है मला, तो एन्ने जमोर तरा नन्नर मला, एन्ने जमोर तरा नन्नर की मला, नेका नेका तरा नन्नर अबड़ा यस नू कमेंट नना। और नेका नेका तरा मा अबड़ा नो नू कमेंट नना। मतलब कुंडी पेसा कानर होले अबा की। एन्ने उइनर की मला, भंडा नू हनी चुक्का नू, मतलब खड्डी पेसर की। तिग्गा तरा मनी एन्ने यस बरआ हेलरकी रई। और कमेंट नना, लिटिल आयुष तरा भी, सुलेखा तरा भी मनी। अके दव कत्था संगी बगरो। हाँ, तो अके दव ढेर बग्गे संगी बगर तरा एन्ने मनी। तो अके दव कत्था, अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। उइनर। अन्तले एड़पा गही खोखा तरता चतखी नू माड़नर, है मला, खोचलन कुंडी नू अरगी हुड़ा बाना गूटी, मतलब अरगी मल उड़वाना गूटी मइड़का अड्डा गुसन उल्लम उल्लम ओन खेता मंडी अंड़सतानर, है मला, असन ओन खेता मंडी अंड़सतानर अन्ने। मुदा एरदत गुचा, नीम तनी केरमे केरमे नीम कमेंट नन्दर संगी बगरो, तनी चाँड़े कमेंट ननोर तब निम्है दूसरा कमेंट बरआसी तरा तरी लगेंगा। चले आगे एरदत, मुदा गुचा एरदत। कोबा का माता ती खेनर होले आरिन माड़नर चिनर। मतलब एरा संगी बगरो, ओबा का माता ती खेनर होले आरिन माड़नर चिनर। अन्तले चिरन्दो गली आर गही मड़न बस्सो बेरी कुक्कन खेड्ड चप्पोरा नन्नर अरा बसनर। उल्लका खोखा नू कुक खेड्ड खेक्खा आसिन रगन्ता ओन्टा ओन्टा खोचलन पेसनर। फिर अबड़ारिन फिर ओन्टा ओन्टा पेसनर। यस। यस बरआ हेलरकी। तो एरा इसन संगी बगरो, इसन एन्देर मनी का नीम एरदर की जब ओलदआ भी एरनर होले, नीम ओलदोय खमा ईरका रअदर होते संगी बगरो, नीम एन्ने ईरका रअदर की मा अक्कुन नीम कमेंट ननक तेंगके, और ने ईरका रअदर कमेंट ननक तेंगके। नम आलारिन नम कभी ओलदआ चितर रअदर होले संगी बगरो होले एरदर का नीम जे ठाई ठुई एन्ने चूड़ी संगी बगरो, और ठाई ठुई चूड़ी अदी अन्ने की मन्ना चक्कर एन्देर मनी, कभी जब एन्ने ठाई ठुई टोड़र की हेक्खा द अलगे ले उदरी काली नेखा दिम, और कभी जब हेड्डा द नेखा दिम अलगे ले उदरी काली। एन्ने मनी काली, तो अदिन भी एन्देर नन्नर आलर असन जे पचगी आलर रअनर अबड़र कानर देखे एन्देर नन्नर, अदिन फिर से जमा नन्नर, देखे खोजनर, देखे फिर से ओलदअनर संगी बगरो अदिन, है मला, अदिन फिर से ओलदअनर। तो एन्ने नन्ते नन्ते ने ने ईरकादर, ने ने ईरकादर अबड़र यस नू कमेंट नना, और ने मल ईरकादर अबड़र नो नू कमेंट नना। मतलब जे ओलदअनर संगी बगरो होले नीम एरदर मला कि ठाई ठुई अंदाजी चोड़ा हेरी, अरा ने चोड़ना के चक्कर नू कभी जब एन्देर मनी कुक्का द नेखा दिम नन्तरा ले उदरी काली, नेखा दिम खेक्खा द खाली नन्तरा ले उदरी काली। और होले अदिन एन्देर नन्नर फिर से असन जे का पचगी रअनर होले अबड़र एन्देर नन्नर अदिन फिर से ओलदअना चिन्नर, है मला, अदिन असन सजना चिन्नर फिर से। एन्ने मनते ईरका रअदर नेकिम, अमर उराँव यस सर बआ हेलरकदस, निकी नो सर। खैर उसे कुके आलर गल मल ईरका रअनर होते, लेकिन कुक्को आलर निकिम निकिम ईरका रअनर होते, निकिम निकिम मल ईरका रअनर होते। का ठाई ठुई चोड़ा लगे अबड़र होले अदिन से नेका के मतलब थोड़ी रअदर, जैसे पचगीर मन्ने एरनर की बढ़िया से ओला लगी का मल ओला लगी अदिन पचगीर एरनर। नम, जैसे एंगा जैसे अन्ने आलर थोड़ी एरोर। हाँ, तो पवन तिर्की बआलस एन्ने आदिवासिन भी मनी, हाँ, आदिवासिन नू तो एन्ने मनी। आदिवासिर गही दिम तो एन तेंगा हेलरका रअदन, है मला। नो नीलमणि मल ईरकी रई, तो कुके ख़द्दर मल ईरका रअनर होते, कुके संगी बगर मल ईरका रअनर होते, लेकिन कुक्कोर ईरका रअनर होते, अदिन भी निकिम निकिम, ने रहचर अबड़र ईरियर, ने मल रहचर अबड़र मल ईरियर होते। अन्नेम गुचा नम मुन्द एरदत संगी बगरो, खोचलन पेसनर, है मला। फिर मुन्दा एरदत नम गुचा, चिरदी अंड़सिया होले खोचल कुंडी नू हुड़ा बानर। मतलब फिर चिरदी अंड़सिया होले खोचल कुंडी नू हुड़ा बानर। कुंडी खाड़ नू का नाल नू कमचका रई। कुंडी गुट्ठी एसकन बनी संगी बगरो, या तो खाड़ नू कमनर, या तो नाल नू कमनर, है मला। कुंडी एन्देर नन्नर, नंदनी बआलगी कुकेर मल ईरका रअनर। तो कुंडी एसकन कमनर संगी बगरो एरा अदिन अख़आ खाड़ नू चाहे नाल गुट्ठी नू कमनर, है मला। या निकिम निकिम डेम नू भी कमनर कुंडी, है मला। अन्नेम मुन्दा एरदत नाम गुचा, मुन्दा एरदत गुचा, कुंडी खाड़ नू कमना चहे हनी नू कमना। ने तंग्है अद्दी पद्दा नू मल्लर, मल्लर आर तम्है खोचलन अद्दी पद्दा नू कुंडी नू अंड़सतानर। पहें इन्नेला तम्है रअना पद्दा नुम पद्दर गुस्ते अड्डा खेंदा खेंदा अबगम आलर तमा गे कुंडी कमनर। तो एरा संगी बगारो, नेखा नेखा कुंडी मल्ला, अबड़र एन्देर नन्नर का तमा गे जमीन जगह खेंदर की मतलब बाहरी रअनर, लेकिन लेकिन खेंदर कानर होले कुंडी, कुंडी असन हनी उड़बआ गे असन एड़पा नुम कम, मतलब इतरम तनिक कुना जमीन गुट्ठी एन्दोर पद्दा नुम देके असन कुंडी कमनर है मला। तो कुंडी एकसन कमनर, खाड़ चाहे नाल नू कमनर संगी बगारो कुंडी। अकर केरकर एन्ने नीम ईरकादर मला, कुंडी ने ने ईरकादर यस, यस नू कमेंट नना, ने ने ईरकादर अबड़र यस नू, अर ने मल ईरकादर अबड़र नो नू कमेंट नना। चाँड़े कमेंट नना तो। जगराम बाबस चूड़ी अत पता रई सर, पहें अलग मन्ना मारे ईरका रई। तो जाहिर सी बात रई, नाम चोड़नन खाली मेंदा तर नाम अक्कुन, अक्कुन मतलब कुक्को आलर थोड़ी असन कालोर एरा गे, पचगिर मा बग्गे ध्यान नन्नर है, मतलब पचगिर एरनर की बढ़िया से ओला लगी, मल ओला लगी, नमा गे बग्गे कहाँ एरोत नाम। मला सर। तो मला तो कुंडी मतलब जे अबड़र जे खड्डी गुट्ठिन होनर मला दकी असन चुक्का पटकानर, अदिन बाचका रई कुंडी पटकाना, मतलब ओन गुसा नुम आलर पटकानर है मला। कोई बात मला, अउला हन्नीर कुकोय खद्दर मल कानर, अदी चलते नीम मल ईरका रअदर, लेकिन को खद्दर होरमर कानर अबड़र ईरका रअनर होते, और कुकोय खद्दर भी निकिम निकिम ईरका रअनर होते है मला। गुचा अन्नेम नाम मुन्द एरदत संगी बगारो। मुन्द एरदत एरा, खोचलन कुंडी नू, कुंडी नू हूँ होना गही ने कुँड़ुख़र एन्ने नन्नर। चिरदी नुम, चिरदी नुम का पूसे चंदो तम्है केचका आलर गही बेंजा गही नेग नन्नर। दरा सुरेश बाबा सिंह केरका सर, नेग नन्नर। दरा आ बेंजा ती मुन्द आर गे नेम्हा मन्ना चाड़ रई। केचका गही खोचलन आर गे हुड़ा बाना पन्ता आलरिन हूँ हैरकर बैरर औंगे। हाँ, तो ढेर बग्गे, मतलब केचका खोखा होरमर कुंडी उड़वानर दिम, है मला, असन कुंडी होरमर तरा जमुर तरा उड़वानर दिम। फिर इसन एन्देर मना संगी हुबड़ा बाना गुट्ठी एड़पन्ता आलरिन सुलेखा ईरकी रई, जगराम यस सर ईरकादस, अकय दव कत्था रई। तो मन्ना चाड़ रई, केचका गही खोचलन अरगी हुबड़ा बाना गुट्ठी एड़पन्ता आलरिन हूँ हेरकर बेनर अम्बा गे। मतलब इबड़र असानुम कुंडी गुट्ठी उड़वानर अदिनुम तिंका रई। है मला? मुन्दा एरदत संगी बगर गुचा। नेम्हा मंजकन ती माड़िका संजगिन ओथरनर। फिर नेम्हा मंजका ती माड़िका संजगिन ओथरनर। जैसे कुंड असन हन्नी बाचका रहचा संगी बगरो कि जैसे एरदर का चाली नू माड़िका रहता है, मला आड़ी जैसा फिर अदिन ओथरनर अदिनुम बआ लगी। अदिन पूँप मेझरनर अन्ती असमा कुड़र की अरा पुना कमअर दरा अदिन अत्तानर। अन्ती खोचलन कुंडी नू एत्तआ गे असानुम पाड़नुम संजगिन नलतानुम कानर मुन्द कुंडिन उम्दा एगनर, एगनर है मला। अस्ता चाचा नू सिंदरी तुन्दनर अरा, अरा अड्डन नेम्हा नन्नर। अन्ती खोचलन हुड़ा बानर चिनर। फिर खोचलन एन्देर नन्नर तन्नी हुड़ा बाना चिनर, तैना चिनर, फिर हन्ने बोहवाना चिनर। इबड़ा हुरमी नेग का केच्चका आलारिन पचबा आलर गुसन अंड़सतआ गे कुँड़ुख़र नन्नर। मतलब पचबा आलर गुसन अंड़सतआ गे, केच्चका आलारिन पचबा आलर गुसन अंड़सतआ गे एन्ने नेग नन्नर। ई नेग ननो बीरी हूँ खरा बग्गे ओन्ना मोख़ना मनी। तो ई नेग ननो खेमा बेंदर मनी संगी बगरो खरा बग्गे ढेर बग्गे ओन्ना मोख़ना मनी है मला। और इसानुम नम्है जे रहचा ईद, ईद इसानुम मुंजरी कली। हाँ, इदा सुषमा टोप्पो अकय दव कत्था बाचा, कोहाँ बेंजा वाला बआ लगी, हन्नी सुषमा टोप्पो कि बआ लगी कि एम्है तरा कोहाँ बेंजा वाला साल भर ता कुंडी होनर। अकय दव कत्था याद नन्ता रहचा चिच्चा, और अकय हन्नी कुंडी होनर और अकय असन मा बड़ी खतरनाक लग्गी एरा गे, मतलब इलिचका भेसे लग्गी है मला। सुषमा टोप्पो तिंकी चक्के राँची एड़पा रई तो, राँची तरा ओन्टा संगीस रहचस जे अबड़र तरा भी कुंडी उड़वाआ लगियर, अदिगे सुबह सरनू बेंजा हन्नी मेला केंद्र लग्गी रहचा है मला। तो तेंगा लगियस मिहकर से असन पोलकन काला, पेन आस तेंगा लगियस कि एम्है तरा एन्ने मनी, और फिर एन्देर मनी के लाश गुट्ठिन भी ओथरनर तरा है मला। लाश गुट्ठिन भी ओथरनर का जनी। मतलब माड़का रहत रई अदिन। तो माड़का रहत रई अदिन लास गुट्ठिन भी ओथरनर कजनी, ओथरआ के एमतानर गुट्ठी भी कजनी, एकासे एकासे बड़ी नेग नन्नर। तो एरा बरके एन्ने बअर की बाचका रअदस, लेकिन पोड़कन काला अक्कुन अफसोस लग्गा लगी बचता हेलरकदन, नहीं मला। अगर काना होले और बढ़िया से निमन तेंगोन पकेन तिखड़ा तिखड़ा की। तो एन्ने असन तो बड़ी खतरनाक चीज मनी है मला। तो एन्ने तो नम्है इन्ना ता रहचा संगी बगारो इसन, जे कि निमा गे एकासे लग्गिया नीम तेंगके कमेंट नना की। हाँ, सुषमा टोप्पो राँची ती रई, काहे कि ये कमेंट भी एरा की इसन इबड़ा कोहाँ बेंजा उल्ला साल भर तक कुंडी होनर, तो अदिन बअर कादन। कोहाँ बेंजा तिम कुँड़ुख़र गही बेंजा ओरे मनी। तो जायसी बात कत्था रई, इबड़र एन्ने मनी राँची तरा, लेकिन मा तनी ईद पूरा भयानक ढंग से मनी, एकदम पूरा बढ़िया से मनी। निकिम निकिम एरर की हालत खराब भी मनो कला अन्ने ढंग से मनी है मला। मेंजका रअदन कालक तो बेड़ा मल ख़क्खरकी रई, और अन्ने कभी एरोन ले और बढ़िया रई एकदम दव कुना तेंगोन। और नम्है इसन गेच्छा दिम रहचा संगी बगारो, अब एरा इसन तनी तनी और जोक जोक कत्था निमन तेंगदन चिदन। कि एन्ने भी मेंजा चिच्चा अगर संगी बगारो, एन्ने भी अगर निम्है मेन्ता मेंजा चिच्चा कि कुँड़ुख़र एका चन्दो नू आने मड़न रहत रई अदिन मल ओलदनर। होले नीकिम कमेंट नना संगी बगारो, कुँड़ुख़र एका चन्दो नू मड़न मल ओलदनर। हाँ, प्रेम बअदस, यस सर, जतरा जैसा लग्गी। हाँ, अतरा जतरा जैसा लग्गी, एकदम पूरा जतरा जैसा है, मतलब, वो भी 2-3 दिन लग्गी कजनी। चल, नीम तेंगा संगी बगारो, ओन्टा मेन्ता मेनर कदन कि मतलब, मड़न एका चन्दो नू कुँड़ुख़र मल ओलदनर। एका चन्दो नू मल ओलदनर। अगर एन्ने मेन्ता चिल बरचा, होले नीम एन्देर ननो संगी बगारो, कमेंट नू तेंगा। निक्की बअर की क्लास बहुत बढ़िया लग्गिया, क्लास पूरा एरिया निक्की, अब ओरेन भी तिंकी रहचा का, एंग्है इन्ना ते स्टार्टिंग रई सर, अकय दव और निक्की गे दव लग्गिया बअर की रई, सो धइन भागदन। जतरा हूँ लग्गी। तो एरा संगी बगारो एन तेंगा चाहर कदन, का निम्है अगर, हाँ, असाढ़ भी बरआ लगी, सावन भी बरआ लगी, एरा हर कदन। ठीक है, बआ लगी क्लास दव लग्गिया, धइन भागदन। एरा संगी बगारो अगर एन्ने मेन्ता मेंजा चिच्चा का एका चन्दो नू कुँड़ुख़र, अकय दव लग्गिया सर, ममता टोप्पो हूँ बआ लगी। तो अक्कुन नाम जोक मेन्ता भी एरोत संगी बगारो, इत्ते कुना एन मेन्ता कमचकदन कम से कम 10 गो अदिन एरोत। तो एन्ने नीम अक्कुन राके और अक्कुन ख़ोख़ा नू और कछनखरोत, लेकिन अक्कुन एन कछनखरआ हर कदन अधिक मेन्ता गही उतारा चिके कि कुँड़ुख़र एका चन्दो नू जे मड़ा रहत रई, लास रहत रई, अदिन मल ओलदनर। होले इदी गही उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगारो, नीन ने अख़दर अबड़र कमेंट नना। एका चन्दो नू। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। या तो फिर एन्नेम तेंगा चालदन संगी बगारो, एका चन्दो नू मल ओलदनर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, एरा इसन असाढ़ नू मल ओलदनर, फिर उसके बाद सावन नू मल ओलदनर संगी बगारो, सावन नू मल ओलदनर, फिर उसके बाद भादो नू मल ओलदनर, और फिर उसके बाद कुंवार नू मल ओलदनर, है ना? असाढ़, सावन, भादो, कुंवार, कुंवार नू मल ओलदनर। अक्कर केकर ई चार गो नम्है नाग गो चन्दो रई, इया कुँड़ुख़र लासन मड़न मल ओलदनर। लेकिन एन्ने बात मल्ला संगी बगारो कि कट्टर की मल ओलदनर से मलम ओलदनर, एन्ने बात मल्ला, इया भी ओलदनर। जैसे अब नीम मेनोर, अब निमा गे एन्ने सवाल भी चिओ संगी बगारो, असाढ़, सावन, भादो, कुंवार, महावीरस बआलस असाढ़, पता मला सर, जगरामस एन्ने बआलस पता मला सर, और मल ओलदनर। तो असाढ़, सावन, भादो, कुंवार। अब नीम बओर संगी बगारो कि मल ओलदनर, तो एन्ने अब नीम बओर कि असाढ़, सावन, भादो नू एन्देर गे मल ओलदनर। एन्ने दोर होले एन्देर मनो, मइते कुना चेंप बरआ हर होले फिर होरमी मनो कालो गड़बड़। अदी चलते मल ओलदनर। लेकिन संगी बगारो एरा, अगर एरा हर कनर कि मौसम गुट्ठी होरमी ठीक रई, कत्थन याद होइके, का कुँड़ुख़र एका चन्दो नू, मतलब मड़न मल ओलदनर, तो असाढ़, सावन, भादो नू। तो एन्देर गे मल ओलदनर, तो ईद नम्है चेंप गही घली रहत रई, मतलब चेंप बरआ चिता रहत रई, अदी चलते मल ओलदनर। अक्कर केकर? तो ईद भी अकय दव कत्था, और ओन्टा तेंगदन संगी बगारो, और ओन्टा कत्था तेंगदन चिदन निमन। ओन्टा एन्ने भी ईरका दरते संगी बगारो का, अच्छा, बेड़ा नम्है बग्गे मल मना लगी। हाँ, वैसे अक्कुन 1 घंटा मुश्किल नाम सम बेड़ा रई कटी। नीम एन्ने भी ईरका दरते संगी बगारो का जब अब नाम एरदत का ख़द्द ले ख़द्दर ही मसड़ा नू हनी माड़नर, है मला, अबड़ारिन हनी कोहार ही मसड़ा नू मल होनर। और ओन्टा नीम ओन्टा चीजन मेना और अख़ा का ओन्टा मनी संगे एरा, संगी बगरो, ओन्टा मृत्यु मनी अस्वाभाविक मृत्यु। ओन्टा नाम बआ ओंगदत कि मनी अस्वाभाविक मृत्यु। तो अस्वाभाविक मृत्यु एकन एकन नाम बओत संगी बगरो, नीम कमेंट नना की तेंगा तो अख़दर होले अस्वाभाविक मृत्यु एकन एकन नाम बओत। अख़दर होले नीम कमेंट नना तो संगी बगरो। एकन एकन अस्वाभाविक मृत्यु बओत। अख़दर होले कमेंट नना और फिर बलदर होले, बलदम भी नीम कमेंट नना होले एन तेंगोन इदिन अक्कुन एन। अस्वाभाविक मृत्यु एकन एकन बअनर। बलदर होले एन कमेंट नना की तेंगोन और अख़दर होले दव कत्था रई नीम तेंगा। ओत्था एक आत्मा ती बअनर। दुर्घटना, तेंगा सर, दुर्घटना, एक्सीडेंट। चले, जो कालर बुझुरआ लगदर, जो कालर मल भी बुझुरआ लगदर, अकय दव कोई दिक्कत मल्ला, एन अक्कुन गा तेंगोन दिम। हाँ, दुर्घटना, अकय दव ढेर बग्गे आलर मानिम उतारा चिच्चर दुर्घटना। इदिन बअनर अस्वाभाविक मृत्यु, जैसे कि एकासे गाड़ी करे एक्सीडेंट मंजा केरा और टपकरर केरर, या तो फिर मन्न मइय्याँ अरकर रहचर और उसके बाद खतरर केरर, यानी अबड़र भी टपकरर केरर, मइय्याँ अंड़सर केरर, या तो फिर नाम बआ ओंगदत कि नीकिम लव की चक्कर नू फांसियर गियर और टपकरर केरर। तो कै गो एन्ने रीजन मना सकी है मला, मतलब नीकिम लाइन करे केच्चर केरर। तो ईद एन्देर मंजा केरा, अस्वाभाविक मृत्यु मंजा केरा, यानी अचानक एकदम मंजा केरा है मला। मन्न ती खतरर केरर, या तो गाड़ी करे एक्सीडेंट मंजा केरा, या तो नीकिम फसरी लग्गियर केरर, एवड़े एन्देर मंजा केरा, एवड़े मंजा केरा अस्वाभाविक मृत्यु। समय से पहले सुसाइड। हाँ, या तो नीम बआ हेलरकदर कि नेल भी खच्चे चिच्चा होले ईद एन्देर मंजा केरा अस्वाभाविक मृत्यु। सो अकय दव संगी बगरो नीम जमोर अक्कर केरकर, तो इदिन बअनर अस्वाभाविक मृत्यु। तो दिम अकय दव अपने ते खेना अदिन अस्वाभाविक मृत्यु बअनर, तो अचानक खेना अदिन भी अस्वाभाविक मृत्यु बअनर। तो अबड़ारिन भी संगी बगरो नाम बग्गे एरदत का अबड़ारिन भी नीकिम नीकिम एन्देर ननर बग्गे मल ओलदानर, अबड़ारिन भी बग्गे माड़नर। और निका निका तो ओलदानर दिम, ओलदानर दिम, है मला, मतलब लसन भी एरा के अबड़ार नन्नर। और ओन्टा संगी बगरो अक्कुन एन निमन तेंगदन जे ईद एंगा गे बड़ी खराब लग्गी संगी बगरो, जे मल तेंगना जैसे अन्ने बेसे लग्गी, लेकिन नाम टूड़चका बचका आल रअदत, तो नम्है गने एकटी एन चर्चा नू ओन्तरदन संगी बगरो, जैसे ईद दव मनी का मलदव मनी अदिन नीम कमेंट नना की तेंगके, है मला। जैसे अक्कुन एरा नाम एरदत का बआ हेलरकदस कि मुक्कर गही ओत्था मेद नू खेना अदिन एन्देर बअनर, अदिन भी एन्देर बओर अदिन। बस प्रेग्नेंट रहचा केच्चा केरा एन्नेम बओर और एन्देर मा, लेकिन एरा इदी ही पैत नू अक्कुन कछनखरदत, मान चलो संगी बगरो, अगर प्रेग्नेंट मुक्कर खेनर कनर, प्रेग्नेंट मुक्कर खेनर कनर, होले अबड़र गने एन्देर नन्नर, मतलब एन्देर मनी, अबड़न ओलदानर, अबड़न ओलदानर का अबड़ारिन माड़नर का अबड़ारिन लेबदानर, एन्देर नन्नर नीम कमेंट नू तेंगा तो। प्रेग्नेंट मुक्कर खेनर कनर होले अबड़ारिन ओलदानर का माड़नर का लेबदानर। ओत्था रअनर अबड़ारिन कमेंट नना की तेंगा, अगर ओत्था रअनर अबड़ारिन एन्देर नन्नर। निम्है तरा एन्देर नन्नर नीम अदिन अपन तंगआ हिसाब करे कमेंट ननोर, अदी चलते एन बआ हेलरकदन जे ओत्था एखरा रअनर अबड़ा मुक्कारिन एन्देर नन्नर। अबड़ारिन एन्देर नन्नर संगी बगरो कमेंट नू तेंगा नीम। माड़नर, प्रमोदस तरा माड़नर। और एका तरा एन्देर एन्देर नन्नर नीम कमेंट नना। तिग्गा बआलगी बल्लेन सर। माड़नर, माड़नर और गेच्छा जुदम माड़नर। हाँ, अके दव कत्था बाचस ऋषिकेश राज, गेच्छा जुदा माड़ना। एदे, नेवल खाखा बआ हेलरकी रई कि हेड्डे एसनर की माड़नर, और सुषमा माड़नर। और ओलदानर सर। तो जगरामस बालस ओलदानर सर, ओलदाना ईरका रअदय, या तो मेंजका रअदय। जगरामस तरा ओलदाना तो एन मल मेंजका रअदन। ओलदानर सर, प्रेमस हूँ बालस के ओलदानर सर, ओलदाना तो एन मल मेंजका रअदन, ना ईरका हूँ मल कने। सुरेशस बालर की लेबदानर सर, और अलग मसला नू माड़नर सर, और संजू बालर की माड़नर सर। कोई बात मा, नीम ओलदानर बआ हेलरकदर अइय्या एंगा डाउट लगी संगी बगरो, काहे कि ओलदाना तो मल मेंजकदन या मल ईरकदन है मला। तो नीम कंफर्म रअदर ओलदानर अबड़र। हाँ, सुषमा बआ लगी अड्डा अड्डा की कत्था की। हाँ, जैसी बात रई, एन कट्टर एन्दरा हूँ मलकन, लेकिन ओन्टा कत्था बआ लकन कि ओलदाना मल मेंजकदन, तो अबड़र मतलब कंफर्म रअनर कि हाँ, ओलदानर अबड़र तरा होले, मतलब नाम भी तकोत कि हाँ, आ क्षेत्र नू ओलदानर है मला। तो एरा संगी बगरो, जे ने ओत्था एकरात रअनर, अबड़ारिन एन्देर नन्नर, ओत्था एकरात रअनर, अबड़ारिन एन्देर नन्नर, अबड़ारिन या तो गेच्छा हन्नी तरम एन्देर नन्नर, माड़ना चिनर, या तो लेबदाना चिनर। ई चीज नू एंगा गे सुलेखा केरकेट्टा बआ लगी खाड़ नू लेबना चिनर। एरा, तो ई सब, हाँ, रेशमी तरा ओलदानर। और इदा नंदिनी बआ लगी खेड़ नू खूँटी हूँ ठोकना चिनर। एरा संगी बगरो, ई चीज दिम एंगा गे दव मल लगी है मला। हमार रस बालस एन हूँ ओलदानर मल ईरकदन। एन भी एरा संगी बगरो अक्कुन एन ई चीज तेम एन भी मतलब नम्है कुँड़ुख़र की ए रीति रिवाजन ते कभी कभी नफरत नना हेलरदन। एन्देर गा का एरा। अब एरा असन जे ओत्था एकरात रई आ हन्नी जे रात रई आदि के, आ ओत्था एकरात रई अदिन तो एक बात रई कि जैसी बात अदिन माड़ना चाहिए एन बादन। है मतलब माड़ा कलर की जंगल तरा जुदम माड़ा चा आद अलग बात रई। प्रेमस चिच्ची चिच्चकादस। तो एन बादन कि ठीक रई, ओत्था एक रहचा ता अदिन माड़ा चा अकय दव कत्था रई, है मतलब माड़ा चिआ एन बादन। लेकिन इसन एरा आलर लेबदाना चिनर, इया एन एको मा एन दव बादन संगी बगारो, लेबदाना चिनर, अइया एन एको दव मल बादन एन, है मला, एन बादन कि मल लेबदाना चिआ, कम से कम माड़ा चिआ। एन्दरा मंजर केरा, केच्चर केरा, मुंजर केरा, इसका मतलब का अबड़र अल्ला हकनर या तो ओड़ा हकनर या तो जानवर हकनर, नीम लेबदाचका चिकर। ई चीजन नमा गे इदिन सुधराग लग्गो। और प्लस नू इसन एरा संगी बगारो ईद भी चीज रई इसन कि हाँ सर, खूँटी हूँ ठोकना चिनर। ई चीज भी, हाँ, खूँटी भी ठोकना चिनर, या तो एन्देर नना चिनर, अंगली गुट्ठिन एसना चिनर, या तो हेड्डन एसना चिनर, या तो हेक्खन एसना चिनर संगी बगारो। ई चीज नू भी एंगा लग्गी कि एन्ने मल मन्ना चाहिए। कौन सा बात मंजा केरा कि नीम कालर की, नीम केच्चका आलर की, नीम माड़ो खेवा हेड्डन एसोचोर, हेक्खन एसोचोर, बहुत रअदर तो नीम हन्नी खेवा एन्देर गे महेसकर हन्नी नंजकर, मतलब केच्चर, एक तो केच्चर केरा, प्लस नू अबड़न फिर हेड्डे एसाचा कि हेक्खे एसाचा, उसके बाद माड़ा। ई सब चीज नू नमा गे एरना मनो दव कुना इबड़न सुधराना मनो संगी बगारो। इसन एरा ई चीजन जब बचदन मला एन, होले भी एंगा दव मल लग्गी। मतलब केच्चा केरा लेकिन लागी हूँ अदिगे हनी ठिकाना मल्ला है मला, मतलब एन्दरा हकनर अबड़र जानवर हकनर जे लेबदाना चिनर, टूड़चका रई पुथी नू कि लेबदाना चिनर, है, या तो फिर एन्दरा हकनर अबड़र की नुंजा लगी, कम्मल नुंजा लगी, पता ले अबड़र की हेक्खा या हेड्डा एसना चिनर। ई चीज मल मन्ना चाहिए नम्है समाज नू। ई चीज एंगा बड़ी खराब लग्गी, जे कि एन एरर की भी एरते रहे कादन एन्देर हूँ बआ पोल्दन है मला, जे एरर की भी एसना चिनर हेड्डा हेक्खा। चले अच्छा, हेड्डा हेक्खा एसना चिनर, अइय्या ने ने सहमत रअदर चले ठीक ननर कोई बात मल्ला, एन्ने रई तो भी कोई दिक्कत मल्ला। ने ने बअदर हेड्डा हेक्खा एसना चिनर अन्नु कोई दिक्कत मल्ला, अबड़र यस नू कमेंट नना, और ने ने अइय्या दिक्कत रई अबड़र नो नू कमेंट नना, नो नू। सुलेखा बअर की पतरा तरा लेबड़ना चिनर, जे कि ई चीजन भी एन मल बअदन, एन मल मन्ना चाहिए, है मला। ने ने बअदर की हेड्डे हेक्खन एसना चिनर अबड़र, मतलब कोई दिक्कत मल्ला, हेड्डे हेक्खा एसना चिनर अबड़र कोई दिक्कत मल्ला, अबड़र यस नू कमेंट नना, और अब नेका नेका दिक्कत रई अबड़ा नो नू कमेंट नना। है मला, मतलब, नेका नेका लगी कि एन्ने मल मन्ना चाहिए। अबड़ा नो नू कमेंट नना, मतलब नाम सोचना गही आल हिकदत संगी बगरो, सोचना, समझना, बुझना गही आल हिकदत, नम्है गुसन दिमाग रई, है मला। एकदम मेना गे भी कै बग्गे खराब लग्गी और नाम सोचदत भी तो कै बग्गे खराब लग्गी, है कि मला। संजू बआ लगी एन्ने मल नना चाहिए सर। मोनिका तिर्की हूँ दव मल लग्गी। अकय दव कत्था, कम से कम निमा गे तो जमोर गे कम से कम मल लग्गी, है मला। तो इदिन ने सुधरो, इदिन नमा गे सुधरआ गे मनो, ने सुधरो, इदिन दूसरा आलर मल सुधरो। तो जैसे कत्था रई संगी बगरो एन्ने हेड हेके मल एसना चाहिए। कौन सा नियम कमचका रई हेड हेके एसना चाहिए? अक्कुन संविधान पढ़ा ना, अइय्या कै बग्गे अइय्या करे, लासन निंगा गे एकटे एन्देर हूँ मल नन्ना, अगर एन्देर नन्दय होले अदी अइय्या निंगा केस लग्गो कालो। है मला? हाँ, जगरामन से वाला मन्ना चाहिए। इदी चलते बअदन संगी बगरो नीम जमोर, जमो संगी बगर गे एन्दराम टूड़र बचो संगी बगरो, संगे संगे संविधान गे ओन्टा पुथी एन्देर की निमा गे जमोर गे बचना रई, है मला? ही मसला भी अलग रहना चाहिए, फिर अदिन असन अलग से माड़ना चाहिए, है मला, अलग से माड़ना चाहिए। अब मा समान जिंदा रआ बाकी मा मा, और उसके बाद केच्चा केरा बाकी ना जानवर गही तरी, जानवर जैसन लेबदो चोरा दिन। और इसन जे हनी लेबदाना चिनर ई चीज हूँ मल मन्ना चाहिए। ने ने बअदर लेबदानर आ ठीक रई, लेबदानर अबड़ा ठीक रई, अब बअनर अबड़र यस नू नना, और ने ने मल बअदर अबड़र नो नना। ने ने लेबदानर अबड़र ठीक लग्गी अबड़र यस नू नना, और ने ने मल बअदर अबड़र नो नना। नो नना कमेंट नना तो। लेबदाना चिनर आद नेका नेका कोई दिक्कत मला, लेबदाना चिनर तो एन्ने नू ठीक लग्गी अबड़र यस नू नना। और ने ने बअदर की मल एन्ने मल मन्ना चाहिए, लेबदाना मल चाहिए, अबड़र नो नू नना। तो अकय दव कत्था संगी बगरो निम्है दव घोख रई और अंधविश्वास, अंधविश्वासन तो नमा गेम हेबड़ना रई संगी बगरो, है मला? नमा गेम अंधविश्वासन नम्है कुँड़ुखर मेते लेबदाना रई, मखले दूसरार ने हूँ लेबदाने वाला, ने हूँ नन्ने वाला मल्लर, है मला? सुषमा टोप्पो बआ लगी बिल्कुल गलत काम हिकी, एकदम गलत काम हिकी, है मला? एन्ने नलख मल नन्ना चाहिए नमा गे। काहे कि एका उल्लम प्रेग्नेंट रहचा, एका उल्लम नासगो गने एन्ने मंजा केरा, एका उल्लम बहिनिया करे एन्ने मंजा केरा, उल्ले उसके बाद अदिन एन्नेम लेबदो चोर। सोचार की दिम कै बग्गे तकलीफ लग्गी, पता रई, नीकिम भी हकनर नम्है कुँड़ुखर नम्है आलर दिम एन्ने लेबदाना चिनर, लेबदो चोर। कौन सा बात हिकी? तो इया नलख ननक लगो, इया निमक सोचा लगो, संगी बगरो। अब मान के चला इन्ना नीकिम दूसरा चल, लेकिन नेला नासगो अन्ने मंजा केरा, या होरबरे उल्ला बहिनिया अन्ने मंजा केरा, या होरबरे उल्ला निंग्है संगे रओर, जे कुकोय हन्ने निंग्है दोस्ती यारी रओर, अबड़र गने अन्ने मंजा केरा, कोहाँ परदर की बेंजरका चुंजरका खोका, तब अपना आलर घोखा होले एकासे लग्गी एकदम जिया ओला हच्ची, है मला? तो इया सोचना रई, विचार नन्ना रई नमा गे और दव कुना घोखना रई। ई चीजन भी नमा गे लूर अकिल नन्ते कना संगी बगरो। और संविधान संगे संगे बचआ, संविधान ओन्टा ओन्टा पुथी एन्देर की इदिन बचआ संगी बगरो, इया ढेरे बग्गे नम्है रूल नियम कमचका रई, जे कि अदिन नाम अख़ोत होले नमा गे दव मनो, है मला? अब गुचा नाम एरदत संगी बगरो, इबड़ा नू तो नाम कत्था। हाँ, प्रमोद बअदस लेबदाना मल मनी हेब्बना मनी बअर कादस। हाँ, तो जैसे बात रई हेब्बना, लेकिन एन्ने हेब्बना एकदम दव मल लगी, है मला? तो और गुचा नाम ई सब तो कत्था कछनखरकत दिम, अब जे नाम बचचकत अइते कु नाम जोक मेन्ता एरदत ले होता 10 गो, और नाम मुंजोत इन्ना ता, है मला? ओन्टा कमेंट एन्दरा बरचा एरा करदन, एका तरा मनी नीकिम तेंगो संगी बगरो। एन्दरा एका तरा मनी? प्रेम उराँवस एन्दरा बअर कादस, लेबदाना मतलब हेबना, हेबना एका तरा मनी अदिन बअर कादस, मेनर कादस। तेंगा संगी बगरो एका तरा हेबदाना, वैसे तो ए बग्गे ईरकादन का माड़ना ईरकादन या एम्है तरा भी माड़नर, है मला? जे कि कोई बात मल लगी, माड़नर असन एंगा ई बात एंगा दव मल लगी कि अबड़र हेड्डे हेक्खा एसना चिनर या तो अंगली एसना चिनर, दके अबड़र माड़नर, ई चीज भी दव मल लगी, है मला? इया भी लगी कि आसी गिरिम हेड्डे हेक्खन एसआ तो तब एकासे लगी, अन्नेम से लगी, है मला? तो लेबदाना। तो गुचा नाम अब जोक मेन्ता एरदत संगी बगरो। सुषमा टोप्पो मेना लगी एका तरा हेबड़नर, एका जिला तरा। कमेंट नना की तेंगा तो हरो। संगी बगरो, एका तरा लेबदानर, एका जिला तरा, अदिन कमेंट नना की तेंगा। अच्छा, या तो मल तेंगा बेद्दर होले, मल तेंगा, कोई दिक्कत मल्ला। अब नाम जोक मेन्ता एरदत गुचा और एन्नेम नाम सन्नी से कत्था जे टॉपिक रओ, आ टॉपिक नुम लेकर के आ जे चीज रओ, अदी की पैत नू नाम एन्नेम तिखड़ा तिखड़ा बचोत संगी बगरो, है मला। लोहरदगा तरा, सुरेखा केरकेट्टा वाली लोहरदगा तरा लेबदानर। लोहरदगा तो तनी जागे रई हके, लेकिन अतरा एन्ने हरकत नन्नर आद तो एंगा एकदम मल विश्वास लगी, है मला, मल विश्वास लगना बेसे लगी। कुँड़ुख़र की जागरूक रई हके लोहरदगा, गुमला, राँची। तो ई चीजन नमा गे सुधराना मनो संगी बगरो, दूसरा ने भी सुधरा बल्लोर। पढ़ना के संग पढ़ना मल मनो संगी बगरो, नमा गे एरना मनो, है मला। क्योंकि नम्है कुँड़ुख़ नू बग्गे एन्दरा हूँ मल्ला, एन्दरा हूँ मल्ला नंजका, है मला। और लोहरदगा तरा गा बरआ लगी मेना गे एरा हेलरकदन। सुलेखा तरा। अब पद्दा गुट्ठी नीम पूरा एड्रेस वार केंद्र मन ननोर, असन आंदोलन नना कहीं के मल्ला मकाना। लोहरदगा पता चलरा केरा, अब निमा गे पद्दा हूँ चाहिए, असन आंदोलन नना काना रई। होले बा होले जमो तड़सो तसन और एन्दरा बरी। कि एन्ने मल मन्ना चाहिए बार की। ऋषिकेश राज बालस टूड़ता सर। गुचा नाम आगे मुन्दा एरदत संगी बगरो, जे मेन्ता कमचका रअदन, अइते कुने नाम एरदत, है मला। इबड़ा लग्गा लगी कत्था कत्थन मेनर की जादे मन्नी नू चिल बरचा लग्गा लगी, जोश नू चिल बरचा लग्गा लगी। इबड़र एक्शन होओर इबड़र। गुचा इते कुने जोक मेन्ता एन कमचका रअदन अदिन एरदत संगी बगरो। मला सर, अख़ना चाहिए। हाँ, अख़ना चाहिए। महावीर उराँवस बालदस कि मला सर लोहरदगा नू मल बनी। ये दूसरा जिला की ने जुटल शिकायत नंदर, अपना जिला नू बसवार की। चले गुचा नाम मेन्ता एरदत संगी बगरो, जे कि नीम एन ओन्टा हूँ मलदा मनो एन्ने निम्है घोखदन एन, जा बग्गे बस तचकादन अदिक हिसाब करे। अब नीम अक्कुन एन्दरा जवाब चिअदर गुचा एरदत। नीम कमेंट ननके संगी बगरो एन्नेम स्पीड ते गुचा एरदत। इंडियन टेस्ट बालस जमर अरखी ओन्दर का, नेका भी अरखी मल्ला ओन्ना संगी बगरो, अरखी ओन्नर की ने इन्ना जता कोहाँ आल मल बनचका ना। चले गुचा नाम मेन्ता एरदत संगी बगरो, फिर अक्कुन एकटी नीम 15 मिनट के लिए ब्रेक होआ, उसके बाद ई जे कत्था ननोत, है मला, 15 मिनट के लिए ब्रेक होआ नीम, उसके अक्कुन क्वेश्चन एरा नीम, और उसके बाद ई जे कत्था ननोत। चले एरदत, गुचा पहला नंबर मेन्ता रई, चिन्द नू खेर नेर बेरका गही खेड्ड चम्बिन एरर होले एन्देर बानर। मतलब चिन्द नू खेर नेर बेरका गही खेड्डन चम्बिन एरर होले एन्देर बानर। धर्मे होच्चा बानर, कि नाद मोक्खा बानर, का चुड़ैल बंचा बानर, कि गवांट होच्चा बानर। तेंगा। कंडक तेंगा, 1 गही एन्दरा मनो कालो, पहला गही एन्दरा मनो कालो, तो तिग्गा की B बरआ लगी। जमोर कमेंट ननके संगी बगरो, काहे कि बग्गे नीम कमेंट नंदर होले तब एंगा पता चलरई का नीम अख़आ लगदर का एन बआलदन अद हुरमित काते। चिन्द नू खेर नेर बेरका गही खेड्ड चम्बिन एरोर होले एन्देर बानर। नाद मोक्खा भी बरआ लगी ऋषिकेश राज। ऋषिकेश राज मल रहचस, अदी चलते आस गही एन्ने बरआ हेलरकी रई। तो बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, चिंद नू खेर या तो नेर या तो बेरखा गही खेड्ड चम्बिन एरनर होले नम्है पुरखर बानर का नाद मोक्खा बानर, है मला, एन्देर बानर, नाद मोक्खा बानर। इदी गही B उतारा मनो कालो संगी बगरो, जे कि जामोर गही मानिम उतारा बरचा ईरकन अकय दव कुसमारका लग्गिया। अन्नेम दूसरा नंबर एरदत संगी बगरो, एका चंदो नू कुँड़ुख़र मड़न मल ओलदानर। एका चंदो नू कुँड़ुख़र मड़न मल ओलदानर। पहला रई असाढ़, सावन, भादो, कुँवार की हुरमी नू। कमेंट नना दूसरा गही मेन्ता बढ़िया से बगरो, एका चंदो नू कुँड़ुख़र मड़न मल ओलदानर, असाढ़, सावन, भादो, कुँवार और D number option रई हुरमी नू। दूसरा गही बरआ लगी एरा हेलरकदन, सुषमा गही हुरमी बरआ लगी एरा हेलरकदन। हाँ, ऋषिकेश राज, सावन, असाढ़, भादो, कुँवार नू। दूसरा गही D बरआ लगी जामोर गही एरा हेलरकदन। अकय दव संगी बगरो, निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। एका चंदो नू कुँड़ुख़र मड़न मल ओलदानर। मुमता टोप्पो बआ लगी लोहरदगा तरा मल मनी सर, मल भी मनी होते नेकिम जुठोल शिकायत ननर निम्है तरा लगे है मला। तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो D, जे कि जामोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। तो चार गो चंदो नू कुँड़ुख़र मड़न मल ओलदानर। इन्ने भी सौकेट नू उतारा बरआ सकी, कै गो चंदो नू कुँड़ुख़र मड़न मल ओलदानर, तो चार गो नू। कै गो चंदो नू ओलदानर, तो आठ गो नू, है मला। अन्नेम गुचा एरदत संगी बगरो, मुन्द एरदत गुचा तीसरा नंबर, कुँड़ुख़र मड़न मसड़ा गुसन होअनर आ बेरी। मुन्द एरा निक्की गही खोखा खोखा उतारा बरआ लगी। कुँड़ुख़र मड़न मसड़ा गुसन होअनर आ बारी डहरी नू तीखिल, आ तीखिल इसन टूड़रा केरा संगी बगरो गलती से, इसन खेस खत्तानर अदिन एन्देर बानर। तीखिल टूड़रा केरा संगी बगरो इसन, इदिन नीम ननके चिके खेस। हाँ मला, इसन मनो कालो खेस। चले, कुँड़ुख़र मड़न मसड़ा गुसन होअनर आ बारी डहरे नू खेस खत्तानर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई नाद नेग, धर्मे पूजा, बिजी रखो, मसड़ा पूजा। एन्देर बानर संगी बगरो कमेंट ननर निमागे। तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो अकय दव एरा हेलरकदन जामोर गही मानिम उतारा बरआ लगी ग, ग, ग। तो खेस खत्तानर अदिन एन्देर बानर, तो अदिन बानर संगी बगरो बिजी रखो। है मला, जे कि ईद बिड़ना नू मेना सकी संगी बगरो इदिन। एकदम सेब्बा एन बआ हेलरकदन मगर नीम याद ननके लोके, है मला। अकय दव जामोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम चौथा नंबर एरदत संगी बगरो। कमलेश उराँव बअदस कि BSMHSC की बचता के सर, एग्जाम इसन 18 तारीख तक स्टार्ट रई, इसन 4 दिन नू बचतोन, जल्दी वाला नलख हुरमी बेकार मनी संगी बगरो, है मला, 4 दिन नू मल मना सकी। अन्नेम गुचा चौथा नंबर एरदत नाम, मसड़ा गुसन मड़न अंड़सतआ की एवंदा खेवा मड़न भौंरी भौंरी किर्तानर, ओन्द, एंड़, मुन्द, पंचे। अब चौथा नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, मसड़ा गुसन मड़न अंड़सतआ की एवंदा खेवा मड़न भौंरी भौंरी किर्तानर, तेंगा। ओन्द, एंड़, मुन्द, पंचे, कै खेवा किर्तानर? 4 गही उतारा कमेंट नना संगी बगरो। मसड़ा गुसन मड़न अंड़सतानर की एवंदा खेवा मड़न भौंरी भौंरी किर्तानर। इदी गही उतारा ननर संगी बगरो। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, अकय दव एकदम खुसमारका लग्गा हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, एवंदा खेवा, तो मूंद खेवा नन्ना संगी, है मला, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरा संगी बगरो, पाँचवा नंबर नाम एरदत, अस्वाभाविक मृत्यु एकन्नेन बानर, अस्वाभाविक मृत्यु एकन्नेन बानर, गाड़ी तरु बजड़ारआ की मुंजुरनर अदिन, क खाड़ नू कोरआ की जिया तेबनर अदिन, ख फसरी लग्गा की जिया तेबनर अदिन, क नंबर D नू रई इबड़ा हुरमी। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। अस्वाभाविक मृत्यु एकन्नेन बानर, गाड़ी तरु बजड़ारआ की मुंजुरनर अदिन, क खाड़ नू कोरआ की जिया तेबनर अदिन, क फसरी लग्गा की जिया तेबनर अदिन, क इबड़ा हुरमी। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई। ऋषिकेश राज खाली पहला नंबर ता खाली हन्नी ऑप्शन ईरियस और आस उतारा नंजिचस। अदी चड्डे एन बअदन कि नीम केतनो आंसर अख़आ लगदर संगी बगरो, उतारा अख़आ लगदर, लेकिन चारो ऑप्शनन बचआ के एरना चाड़ बुझुरा, है मला। चारो ऑप्शनन एक बार बचआ के एरा। ऋषिकेश राज का कादिम नना हेलरका रअदस, जे कि आस अक्कुन चारो ऑप्शनन अगर बचओस, होले आस गही आंसर तुरंत बदलारो कालो उतारा, है मला। अदी चड्डे निमा गे एन्देर नन्ना रई, केतनो अख़ोर लेकिन चारो ऑप्शनन बचआ के एरना रई। है मला, नाखो ऑप्शनन बचआ के एरना रई, जे कि अक्कुन नीम होरमर जमुर बचचकर, और जमुर गही मानिम उतारा बरचा, है मला। अस्वाभाविक मृत्यु एकन्नेन बानर, तो गाड़ी तरु बजड़ारआ की मुंजुरनर अदिन, खाड़ नू कोरआ की जिया तेबनर अदिन, फसरी लग्गा की जिया तेबनर अदिन, इबड़ा हुरमिन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो इबड़ा हुरमिन, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो इबड़ा हुरमिन। चले संगी बगरो, ओन्टा चीज गा एन असन मल तिंगका रहचकन, लेकिन अक्कुन क्वेश्चन चिल बरचा तो अब ये तिखड़ा की तेंगना मनो। छठा नंबर, गमी एवंदा उल्ला नू मनी, तेंगा संगी बगरो, गमी एवंदा उल्ला नू मनी, पंचे उल्ला नू, सय उल्ला नू, दोय उल्ला नू, पंचे दोय उल्ला नू। गमी एवंदा उल्ला नू मनी संगी बगरो, तेंगा। असन एन तेंगा की का मोदरकन केरकन, अदी चड्डे बअदन कि नीम भी मझी मझी नू याद नन्ताना रई निमा गे। गमी एवंदा उल्ला नू मनी। ने कन्फर्म अख़दर संगी बगरो, गमी एवंदा उल्ला नू मनी, ने कन्फर्म अख़दर कमेंट नना की तेंगा, गमी एवंदा उल्ला नू मनी। नेखा तरा भी तनी मनी जुदा मल मनी, नेखा तरा भी अलग मल मनी संगी बगरो, नेखा तरा 7 दिन नू मल मनी, नेखा तरा होरमर तरा 10 दिन नू मनी। ओ, इबड़ा खाड़ नू कोरआ की जिया तेबना। या तो मतलब जानबूझ के नीन बआ ओंगदय, या तो खाड़ नू कोरआ की दिम मतलब जानबूझ के मा, मतलब एंग्है काने मतलब रई कि अचानक खतरा केरा खाड़ नू, एन्ने नीन घोखा, है मला? एंग्है बअना मतलब आदिम रहचा कि अचानक खाड़ नू खतरा केरर अन्ने। तो जमुर तरा एरा हेलरकदन एन। हाँ, रेशमी बआ लगी कि एंग्है तरा तो दूसरा उल्ला दिम मनी काली। हाँ, सुषमा बआ लगी कभी 3 दिन नू मनी काली, मतलब एका तरम 2 रोज नू भी मनी काली, है मला? तो एदी चलते मेना लक्कन एन कि नेखा तरम जुदा मल मनी, अरे, एकासे जुदा मल मनी, एंगा भी बड़ी अचंभा लग्गिया कि होरमर एकदम C C नू ला हेलरकर रअनर, और एम्है तरा 7 दिन नू मनी, और एम्है तरा 7 दिन नू मनी, हने एन बआ लगदन कि होरमर C C नू एका एन्देर गे ला हेलरकर रअनर। मतलब होरमर गे सही उतारा चाहिए, है मला। मतलब होरमर गे एका तरफ दू रोज नू मने, एका तरफ तीन रोज नू मना लगी, जुड्डम जुड्डम मना लगी, लेकिन होरमर गे आंसर चाहिए रहचा। तो हने एन बअदन करे जामोर तरा 10 दिन नू मनी का, मतलब एम्है तरा दिम उल्टी मनी का। हाँ, जगरामस बअर कादस कि 10 दिन ते अलग दिन भी मनी। तो जैसी बात रई, हाँ, ई कत्था बाचस, और इसन 4 महीना छोड़ के बाकी दिन का एक दिन में होता है। अब महावीरस तरा 4 महीना अम्बर की बाकी दिन की एक दिन नू मनी। तो अकय दव कत्था, तो इदिम तो एन सेहल में तनी फरक एरा बेद्दलकन, और फरक रई, और नीम एकदम जामोर ओन्टम उतारा बरआ ली। हाँ, ऋषिकेश राजस तरा 7 रोज नू मनी। तो कोई बात मला संगी बगरो, इदिक नम्है उतारा नाम अम्बा चिआ, इदिक उतारा नाम कंफर्म मल चिआ लगदत, लेकिन फिर भी अख़आ कला कम से कम 7 दिन नू एन्ने लौके, इदिक अक्कुन कंफर्म मल्ला, है मला। खुदे एन कंफर्म मल ईरका रअदन, एकसन भी तो एन काय खुमा बचआ के एन एन्ना गे चिहुट नंजकन। हाँ, तिग्गा बआ लगी समय से पहले खतम तो 1-2 रोज नू मनी। हाँ, मतलब मुंजुरका रात रअनर होले, है मला, समय ते पहले मुंजुरका रात रअनर होले अबड़र गिन बग्गे बेड़ा मल तुक्कनर संगी बगरो। ई कत्था दव कत्था याद नन्ताचा, मतलब अक्कुन छोड़ा नुम या तो कुके बेड़ा नुम निकिम केन्नर खनर होले अबड़ारिन जादे दिन उल्ला मल उइनर गामी के लिए मा तुरते चाड़े बाड़े नन्ना चिन्नर। सुलेखा केरकेट्टा बआ लगी दोय उल्ला खट्टर मनवानर। हाँ, ई कत्था भी ओन्टा बाचा कि 10 दिन अबड़र खटवर मनवानर, है मला। बहुत आलर तरा 2 रोज नू भी मनी एरा। तो होरमर तरा नन्ना नन्ना मनी, कम से कम नाम तो अक्कत। कमलेश उराँव बआलदस सर, निंग्है पद्दा एकसन रई, डेली डेली नू एंग्है पद्दा गुट्ठी मेन्दर खाली डेली डेली। हाँ, ऋषिकेश राज बअर कादस 10 और 11वाँ भी मनी का, आज वहाँ संगी बगरो मुरुक धरी मनी है मला, लेकिन कोई बात मा, ओन्टा एन क्वेश्चन कमचका रहचकन इदी की बाइत नू अख़ोत नाम बअर की, तो कोई बात मा, इदी की अनलिमिटेड रई, है मला, तो कोई दिक्कत मल्ला, मतलब ओन्टा जामो जामा मल्ला। चले गुचा नाम आगे एरदत संगी बगरो, मुन्द एरदत, इदी की आंसर अक्कुन एकदा हूँ मल्ला, कंफ्यूजन रई। पाही कालोस कमलेश उराँवस। ठीक रई, अगर अन्ने नीम नौकरी नना उसके बाद एन पाही धरआ धरआ मेकोन है मला। अक्कुन नौकरी की तैयारी नलदर अदिन। उसके बाद 7वाँ नंबर एरा संगी बगरो। 7वाँ नंबर, कुँड़ुख़र गही कुंडी पेंचोस गही नामे तेंगा। अमा कुँड़ुख़र गही कुंडी, इदिन पेंचोस गही नामे तेंगा, ई ख़ीरी गही पेंचोस गही नामे तेंगा, ने टोड़की रई। पेंचोस गही रओ होले नीम गड़बड़रकी कालके अमके संगी बगरो। कुँड़ुख़र गही कुंडी इदिन पेंचोस गही नामे तेंगा। अहलाद तिर्की, डॉक्टर हरि उराँव, रेब ए ग्रिगनार्ड कि ने हूँ मला। कमेंट नना संगी बगरो, 7 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो से। हाँ, जगरामस बआलदस एम्है तरा कोहाँ बेंजा के अनुसार नू गामी मनी है मला। अकय दव कत्था। अकय दव जामोर गही मानिम उतारा बरआ लगी C, C। तो अकय दव संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो C। कुँड़ुख़र गही कुंडी पेंचोस गही नामे एन्देर रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C, जे कि जामोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम गुचा 8वाँ नंबर एरदत संगी बगरो, 8वाँ नंबर एरदत नाम, चिन्द नू मेर गही चिन्हा एरनर ख़ने एन्दरा ओर्सनर। मतलब चिन्द नू मेर गही चिन्हा एरोर संगी बगरो, मतलब खेनर होले बाकी किर्रा की कानर, मतलब असा नू होले चिन्द नू मेर गही चिन्हा एरनर होले एन्देर बअनर। 8वाँ नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, चिन्द नू मेर गही चिन्हा एरनर होले एन्देर बअनर। होले एन्देर बअनर, चुड़ैल होच्चा कि धर्मे होच्चा का, नोद टूड़चकन चिकन एरलदन, नाद मोक्खा का गवाँट मोक्खा। 8वाँ नंबर एरा संगी बगरो, 8वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना चाड़े चाड़े। आठवाँ नंबर गही उतारा कमेंट ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, चिन्द नू मेर गही चिन्हा एरनर ख़ने एन्दरा ओड़सनर, मतलब एन्देर बानर, चुड़ेल होच्चा बानर कि धर्मेस होच्चस बानर, का नाद मोक्खा बानर का गवाँट। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, आठवाँ गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो, धर्मेस होच्चस बानर। अन्नेम नवा नंबर एरदत, कुँड़ुख़र मड़न एमतानर का मला, कुँड़ुख़र मड़न एमतानर का मला संगी बगरो, 8 गही B, मानिम उतारा मनो कालो 8 गही B। नवा नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो, कुँड़ुख़र मड़न एमतानर का मला, मल एमतानर, एमतानर, एड़ो, एकदा हूँ मला। नवा नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो, कुँड़ुख़र मड़न एमतानर का मला, तो मल एमतानर, एमतानर, एड़ो, एड़ो हूँ मला, एकदा हूँ मला। नवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो, नवा गही, नवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई, नवा गही चाड़ चाड़ कमेंट ना संगी बगरो। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही 9 गही B, B उतारा बरआ लगी, 9 गही B, B उतारा बरआ लगी। जे जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, अकय दव। तो अकय दव संगी बगरो निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। और इसानुम नम्है मेन्ता इन्ना ता मुंजरी संगी बगरो, है मला। नम्है मेन्ता इन्ना ता इसानुम मुंजरी। तो 9 B मनो कालो, अकय दव। तो इन्ना ता क्लास एकासे लग्गिया संगी बगरो, एकटी कमेंट नक तेंगा। मतलब एन चाहोन पाकेन तो इदिन एन आधा घंटा नू भी मुंजुन चिओन पाकेन। लेकिन अन्ने बरतचका की एन्दरा फायदा, एंगा लगी कि किताबी भाषा अन्ने तेंगर की एन्दरा फायदा, जोक जोक एन्ने कत्था भी तेंगा जे कि आलर गे अख़ना चाहिए। तो एन्ने बरदत आद ठीक लगी संगी बगरो का किताबी भाषा नू अगर एन मुंजुन पाकेन मा तो आधा घंटा नू मुंजुन चिओन पाकेन। तो अक्कुन जे क्लास मंजा एन्नेम लेखा क्लास निमा गे ठीक लग्गी का खाली किताबी भाषा वाला क्लास चाहिए। ऋषिकेश राज, धन्यवाद सर, बअर कदस। दव सर, मतलब निमा गे एन्नेम क्लास चाहिए, है मला? मतलब अदी संगे संगे एक्स्ट्रा भी नॉलेज रहना चाहिए। ऋषिकेश राज, धन्यवाद सर, बादस धैन भागदन एन। एन्नेम लेखा निमा गे क्लास चाहिए, है मला? चले, नम्है पैरी ता टॉपिक रओ संगी बगरो, जे कि तेंगदन चिदन निमन, नम्है पैरी ता टॉपिक रओ, पैरी ता नम्है टॉपिक रओ, मानी गही दिम जीत मनी, है मला, मानी गही दिम जीत मनी। परवीन राम बादस की एन्नेम लेखा सर, अकय दव एन्नेम लेखा एन ओन्द्रोन, मानी गही दिम जीत मनी। जे ईद भी बड़ी इंटरेस्टिंग रई संगी बगरो, जे नाम एरोत है मला, पैरी। अब पैरी ता नम्है क्लास की बेड़ा रात रई संगी बगरो। ओ पहले मल बचचकी रहचा पहें अकय दव लग्गिया सुषमा टोप्पो के, अकय दव धैन भागदन। तो मानी गही दिम जीत मनी, रीति रिवाज गही सन्नी हूँ दव रओ। तो नम्है मानी गही दिम जीत मनी ई नाम खीरी एरोत संगी बगरो, जे कि अकय इंटरेस्टिंग रई और अकय दव रई संगी बगरो। सुषमा दव माखा, तो इदिन नाम एरोत, इदिन नीम बचआ के बरके संगी बगरो, है मला। तो पैरी एरोत, और पैरी ता नम्है टाइमिंग चेंज रई संगी बगरो, नीम जमोर अख़दर का मला, नम्है पैरी ता टाइमिंग चेंज रई, 4:30 AM ती स्टार्ट मनी और 6 बजे मुंजरी। कै बजे? 6 बजे मुंजरी, है मला? तो जमर गे याद रई का मला, यस नू कमेंट ना तो एवंदा झना यस नंदर नीम, यस नू कमेंट ना। टाइम सर, टाइम 4:30 AM ते। हाँ मला, 4:30 ते ओरे ननोन। ने ने बरओर यस नना कमेंट नू तेंगा तो 4:30 नू ने ने बरओर नीम यस नू कमेंट नना। 4:30 नू। नीम मल रअदर ले एन पड़ता के नू एकले हला नू पैरी पैरी। सिकर चयन भी आंदरोन मला। चले कमेंट नक तेंगा नीम, कै झना बरआ कादर, एक, दो, तीन, चार, पाँच, छे गो, सात, आठ, नौ, 10, 11, 12 झन। चले, काहे कि एन बिचार संगी बगर को चाँड़े में बरतार की फिर उसके बाद बेड़ा करो कला तो दूसर नलख नन्ना रहे है कि मला। तो यस सर, ठीक रई। चले, अके दव। तो नाम एन्देर संगी बगरो 4 बजे हनी ननोत, काहे कि अक्कुन मक्का सेतारना बेड़ा रई संगी बगरो, तो ढेर बग्गे आलर गे एकदम मुरुख धरी नलख नक बेड़ा रई, एंगा खुद मक्का सेतारक बेड़ा रई, है मला। तो अदी चलते एंगा लग्गी कि एक दो दिन क्लास बंद हुई जोन का, लेकिन फिर लग्गी कि बिड़ना रई तो एकासे बंद हुई। तो नाम 4:30 AM नू क्लास, 4:30 ते नाम ओरे ननोत, तो नीम पैरी को सपड़ारका रखे, और नम्है जे खीरी रई, आद रई, मानी गही दिम जीत मनी, और ईद मानिम अक्का इंटरेस्टिंग रई, है मला। तो गुचा जमोरिन दव माखा, और ओन कमा जोहार संगी बगरो, जमोरिन दव माखा, जमोरिन दव माखा। माखा। पैरी होरमा जमोर राके। लिटिल आयुष दव माखा। चले जमोरिन दव माखा, नम्है कत्था ते कौला मा मुंजरो संगी बगरो, जेते कछनखरओ।